नो हे, ओकर बर ठीक। ओकर बर नो हे। हाँ, सुबह खाबे मैं मान सकता हूँ, लेकिन ओकर बर नहीं खाते। अभी जस्ट अभी बूता काम में थिरा। नहीं आना रिस्का जी। चार्जिंग में डाले तो कैसे? कल जो लगाए रिहिस त पूजा में बैठे रहेन त लगाए रिहिस त बाद में लगाहा कहे, तभी भात ला बनात बनात। छोटी एंट्री मारत पहली। छोटी पहली एंट्री मारत हे। हेलो दीदी, हेलो बहन, जय जोहार दीदी, जय जोहार बहन। हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। साड़ी वाला छोटी धन छोटी वाला छोटी? बहुत सारी छे, रायपुर वाला छोटी, दतान वाला छोटी नहीं। का करत हस? ए दे अभीचे बहन खाना वाना बनिस बस। पहली लाइक एंड कमेंट मोर कहात हे। हाँ, वही तो कहात हूँ, छोटी पहली एंट्री मारत हे कहिके। हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो छोटी। वो दे हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो कहात हे तोर जीजा। महूँ त केहेंव अभी हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो बहन। आ का बोलथे, चीला रोटी अउ भजिया खाबे। अभी बना हँव जस्ट, ए दे एकदम देख ना पसीना पसीना हो गए रहो। फिर अभीचे दे भात चुरिस पसा उसा के लाइव में आए हँव सीधा। साग रांधे धन नहीं हो। ओ दे आलू बड़ी। छोटे के राहिल देख के कहात हस तैं ह? आलू बड़ी बना हँव। मैं भी अभी बैठ के, काय? मैं भी अभी बैठे हूँ, बैठ के आत हों त मोबाइल ला अभी देखे हूँ। अच्छा, मिस्टर देवराज। कौन से देवराज यार? दूसरा देवराज। दूसरा है ना? सन्नी मामी, तोला कथे का? एक सेकंड, दुरिहा ले ही बात करबे का, तोला ल कहिथे लगत मोला तो। बधाई तो सबो देवत गा। रोटी नहीं, मैं देवत हँव बहिनी रोटी, लात जी रोटी ला। चीला रोटी अउ मीठा भजिया बना हँव मैं हा। मैं देवत हँव बहिनी आ रोटी। अभी बनाए हँव मैं, सुबह नहीं बनाए रहे हूँ। सुबह हमन जल्दी जल्दी नहीं कर पाओ काम करके बाद में बना हँव। दुरिहा ले ही बात करबे का? हाँ। कौन देवराज जी? जय जोहार भाई, जो भी रहा, स्वागत है गा हमारे लाइव में। राधे राधे। युवराज निशा दीदी, राधे राधे। क्या कर रहे हो, क्या हाल है, खाना है, कहाँ से हो? राधे राधे भाई, क्या कर रहे हो कहिबे त बस अभी ये दे लाइव आए हों। अउ कहाँ से कहिबे त मैं हा रायपुर छत्तीसगढ़। का बड़ी है? सोयाबीन के बड़ी ताय बहन। तुँहर यहाँ का सब्जी है? अभी मिले रहे हाँ जी। अरे गौतम भाई मेर आए रहिस तेन हरस का गा? अच्छा, ओकरो नाम रहिस का? हाँ, वो भी हरे शायद। कहात हो दे। हाँ। मोला कहात हस का कहिके कहेस ना, त हाँ कहिके उही कहात। अच्छा, ओकरो नाम रहिस का भाई के? हाँ। जय जोहार दीदी, हैप्पी हरेली। जय जोहार भाई, हैप्पी हरेली। सुबह का रोटी नहीं बनाए रहे हो का दीदी? नहीं बहिनी, हमर सुबह का गोठियावे हो। है? हाँ, नहीं बनाए हँव बहन, है ना, चाची मन दिस हे दे, घर मालिक के जो चाची बनाइस ना, तो प्रसाद व्रसाद दिस हे, तो फिर खा हो गे भई गे, पूजा तो हो गे रहिस, हमन तो बहुत टाइम में उठेन लेट से, तेकर सेती अभी ओ नेंग ला पूरा कर लेव। आ खाए बर ओकरे सेती बुलात हँव, गरम गरम हे मस्त। भांटो के थोथना ल देखाई कर। छोटी? हाँ। हाँ। वो आत हे पीछे, अरे, अइसना काम ले तो कपड़ा उपड़ा बदले। जुड़े रहे बिक्कट समय तक। अच्छा। कहाँ है? अभी मिले रहे हो कई को भाई हर, ए ले आ बैठ। बोला। जय जोहार जम्मो संगवारी मन ला, दीदी भाई बहिनी मन ला। चले दे, पढ़त जा रायपुर में कहाथे। हाँ, जान डरिस भैया। हाँ, हाँ, जान रहे हों गा। भुला गे बेचारा ला। वहू ला, काय? देख लेते हैं एक कन दई। हाँ, दई, हाँ, देख लेनी। धन्यवाद छोटी, हमर लाइव में जुड़े बर। हमार घर सुबे कन, कथी कहै छी? कथी गया? अरे यार, ज्यादा नीचे कर दे चाहिए। हमार घर सुबे कन हरे करेला अउ दाल अभी बना हूँ। अभी करेला दाल अभी बना हूँ बोला तो। अच्छा, सुबह के करेला दाल बना हूँ। लाइव आए रहिस हे का छोटी आज? हाँ, आए रहिस, टाइम में आए रहिस हे। तीर में रोटी आ जाती हूँ। अच्छा, तीर में रहितेस ता? हाँ, हाँ, कहा देवराज भाई है। हाँ, महू देखे हूँ थोड़ा से गुंजन के लाइव वीडियो में कैसे लाइक नहीं आत जी? 100 लाइक पर हो। देख तो ऊपर ला। का पता। लाइक नहीं आत हे कैसे? एको ठन, एक भी लाइक नहीं आए हे, लेकिन हो गया, इतना पता है। हाँ, बहुत झन जुड़े रहे छोटी आज। ओकर सब्सक्राइबरो अब्बड़ झन के बाढ़िस, गिनती करत रहिस, 400 पूरा हो गया। तैं तो भूल जाता जी। अरे, पहली बार देखे हो ना गा, तो नाम लगा सब्सक्राइब भरे करे हो। वेनू आए हो आए रहे हो लाइव, लेकिन अभी ठिकाना नहीं एकाए। करत हे मोर लाइव हा। अच्छा, अच्छा। हाय, हाय, रजनी सेन, स्वागत है दीदी। हेलो दीदी, कहाँ से हो रजनी दीदी? काबर कि मोर घर अभी नानी मन हे। अच्छा। हाँ, वो लइका एक झन तोरे नाम के हे, अब्बड़ गोठियाथे। अच्छा, लाइक डन। अभी लाइक करत हस का वेनू भाई, भुला गे रहेस का जी? एक ठन दिखात हे बस। दोनों किसी नोटिफिकेशन नहीं आई। का पता यार। झारा झारा नेवता देवत हँव तोला दाई। ले जाही त आबे लाइव कहाथे। आथव कहात भाई रोज। हव दीदी, वो लइका भारी अतलंग हे। तोरे नाम के हे। तो लइका हे कहात ना? हाँ, हाँ, नान। लइका मन अतलंगहाच रहिथे यार। ओ भैया, भुला गे रेहेंव। काला भुला गे रेहेस वेनू भाई? ओ भैया के मैसेज नहीं आते हैं जो नया। कहाँ चल रहे गा देवराज भैया? वही गाँव के, ये गौतम भाई गाँव के। भाटो देखे हे, हाँ, हाँ, देखे हँव लाइव में। अच्छा, हाँ, भैया, उतलंगिया ले लड़की ला। अच्छा, लाइक करे बर गा कहात, अच्छा। ए, देवराज भाई कहाँ गायब हो गए जी? रे, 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 काती का रजनी सेन। नया हरे शायद दीदी है। देशमुख रे चल पता। ए दाई, यही हो। अच्छा। अउ सब बने बने गा? पानी बरसात मौसम कैसे हवय? वहाँ देवर भी जा खा के खिलाओ, देवर। हाँ, कैसे आने आने नाम लेता है। यार। अपना बेइज्जती हम खुद करते हैं कि ना? दीदी, ब्लॉग नहीं डाले हस, जय। जल अभिषेक के कल शंकर भगवान के कहाथे। ये दुख ला बताया जाए। मोर ब्लॉग एक दू दिन लेट होत नोनी, हरेली के कल जाना चाहिए थे, परसों जाही। अब काला गोठियाओं में ब्लॉग ज्यादा हो गए हवे। बने बने आथे, अच्छा। कल बर ना, कल जाही जो अभिषेक वाले मोर ब्लॉग है ना, ते हलवा जलवा हे, देखबे, देखे बर झन भुलाबे, ठीक है? हाँ। चाचा के बिक्कट मजा होई जी। चाचा पंडित तक पढ़ा है, और बीच में उघावा चा, अनु ना जोड़ते हो। हमन तो भूल गे रहेन, अच्छा कल के कहा। अब बड़ा हंसी लगे चाचा के। देखबे छोटी, हमन भी हलवा छलवा करे हमन सिंपल से। काबर भुला गे बहन? सुरता रखे रहिते, महू भुला गे रहितो त। भारी मोला तो पायल दीदी, तो मोला पायल दीदी इंग्लैंड वाले मन क्रिकेट म एको विकेट नहीं गिरे, पता नहीं इंडिया वाले मन। अरे दादा, के रन बना रही जी? हमार तरफ बंद, बाढ़ आ गए। अच्छा। पारी से तीन। देख, देखथों दीदी, हाँ, देखबे बहन। ओकर बाद फिर, का बोलथे, हरेली खाही, एकदम मतलब ना दिमाग के घूम गए। ज्यादा वीडियो हो गई रहिसे शुरू में, ओ समय में नहीं डाल पात रहेंव कुछ कारण से ना, तेकर सेती वीडियो ज्यादा इकट्ठा हो गई है। ओकरे वजह से होवत गड़बड़, अब नहीं बनाओ दादा। आज गौतम कहाँ है? नहीं बनाओ, कहा था, नहीं बनाओ। काबर बनास तुम? अरे, तो पहली बार जाए लगिस ना आंगनबाड़ी, तेकर सेती बना दे। अच्छा लगिस। 70 रन मात्र 14 ओवर में। अच्छा। अउ सुना छोटी बहन, का जब ले जानथों तुमन ला, तब से देखत ही रहिथों वीडियो मन ला। अच्छा, धन्यवाद बहन। शुक्रिया छोटी। बहुत बहुत धन्यवाद। मोर है ना, लाइक करो। छोटी मोर छोटी साली, छोटी ना है, साली। हाँ, तेकरे सेती छोटी आगे किथन त कोन छोटी किथे? मोर बहन के भी ना है, मतलब घर में इसने बोलथे, निकनेम ओरिजिनल नाम कोई दूसरा है वे। लाइक करो ना गा सब ओ दे कोई। ता लाइक करो, हमर बहिनी कहाथे नी तन कुदा कुदा के मारबो लाइव में घुस के। आगा पब्लिक अतना दिखात लाइक नहीं दिखात लाइक, कि लाइक नहीं करे आदमी मन बुला। कौन कौन लाइक नहीं करे, लाइक करो गा। वाह दीदी शुक्रिया, का बात है। चल दोस्ती अपन नहीं जी, लाइक नहीं करे कोई, लाइक नहीं करे, नहीं दिखाते, पता नहीं कैसे थे। हाँ, देखो ना, तहु मन ब्लॉगर, महू ब्लॉगर। हाँ बहिनी, तहु ब्लॉगर, हमू ब्लॉगर, सब कोई ब्लॉगर है। एक दिन सब अपन अपन मुकाम में पहुँचबो। पहुँच, मतलब सीढ़ी चढ़ गए हन भाई सब कोई। छोटी शादी होए के बाद ब्लॉग बनावे धन नहीं गा? बनाही गा। नहीं, कई कई झन अब सामने वाला हमार सारू भाई समझने वाला मिल जे, ठीक है, नहीं तो मिलही कैसे छोटी? नहीं तो जानथस आजकल के आदमी मन ला। अच्छा अच्छा मिले रे दादा, सबो बहिनी मन ला बिछड़न झन कोई, भूलन झन। इतना मेहनत करत हे, देख ना, वो देख, मेहनत ला समझही तेन आदमी, नहीं करे मना। हमन कब बनबोन गा ब्लॉगर? अरे सब कोई हन भाई, धीरे धीरे से सीढ़ी चढ़े चालू कर रहे हन ना सब कोई। बताओ, सबके टाइम आही, अपना टाइम आएगा कहिथे नहीं, हमरो मन के टाइम आही। इंतजार करो, इंतजार का फल बड़ा मीठा होता है। सवाल करथस भैया। का चीज कर दे? अच्छा, वो है छोटी पूछो तेला कहत गा। हाँ। पहली ले बात करके शादी कर। हाँ, मैंने कहता चिया भाई ने कहता। नहीं, सही बात है। नहीं, ये बात सही है, कर लिए मैं सहमत। काबर की देख, पूरा पूरा। अतना मेहनत करत हो अभी, अतना मेहनत करत, फिर बाद में उसने हुई तो मतलब बहुत ज्यादा बेकार लगही ना। नहीं यार, वो कहत ते बात सही है। पूछ लेबे छोटी, एकदम पक्का कर लेबे मस्त पहली, तबे मैं तोर घर जाऊँ। लेकिन एक चीज गलत है पब्लिक मन के। का गलत है छोटी? बता। ठीक है छोटी, हाँ सही बात है। अतना मेहनत कोई मतलब नहीं होही न गा। का चीज बतान बहन? ये बोलत तो सही बोलत। जे आगे बढ़थे ओला ही अउ सपोर्ट करथे पब्लिक मन। सही बात बोलत हस बहन। जो इंसान जो नीचे से, मतलब नीचे से ऊपर उठना चाहथे ना, तेकर कोई सपोर्ट करने वाला नहीं है। ओला सिर्फ ओकरे लेवल के मन सपोर्ट करथे, मालूम है? देवराज भाई, 100% सही बात है। प्लस एके फैमिली के 10 लोग के चैनल हे, वही वही ला। हाँ, एकदम सही कहा, मोला बिल्कुल सही लगत हे। मैं वो देखथो ना राजरानी सीजी ब्लॉग हे, ओकर ममा के बेटी, बुआ के बेटी, ओकर फलानिन के बेटी, ढेकानिन के, ओकर पड़ोसी तक हा, है ना, ओकर साथ में मतलब पूरा आगे चले गे। अरे भाई, हमू मन इंसान हन, थोड़ा नया चेहरा भी आना चाहिए सामने, जेला लाना नहीं चाहे। उखरे जैसे ही टैलेंट हमरो मन के में है, लेकिन ओमन देखना नहीं चाहे। फेंके बर जी, तेकर सेती मैं ना, जोन आदमी मोला, मोर से बात नहीं करे, मोर नहीं जाने, तेकर से महू कोई मतलब ही नहीं रखूं। ब्लॉगे नहीं देखूं उसने आदमी मन के। वही तो, मैं भी, मैं खुद नहीं देखूं भाई, मैं सही बतात हूँ। का कहत हे, सही कहेस बहन, बिल्कुल सही कहत हस। त दीदी सही बोलत हस। तब ते बोले जो बात से मैं सहमत हूँ पूरा पूरा। बताओ, सही बात है, बहुत गलत करथे पब्लिक मन। लेकिन हमर मन के थिंकिंग, हमर मतलब हमर सोच हे भी हमन की नहीं, ओसना नहीं करना चाहन, चाहे कतनो आगे जान, अब सही रखे बस दिमाग ला भगवान ह, कि छोटे छोटे बेचारा वही हम कब उहू मन तो वइसने हे, एक सब्सक्राइबर, दू सब्सक्राइबर बर तरसे होही का? अब वो आगे चल के तुमन ह वाला रुतबा वाले होगे। वो वाला हो गया, तैं गलती से कमेंट भी कर देबे ना। देखा नहीं रे बाबा। अरे देखे कहूँ जाए तोर कमेंट ला लाइके नहीं करे। लाइक नहीं करे। कतनो अच्छा कमेंट कर ले, मैं तो व्लॉग में आए हूँ, बढ़ूँ, अच्छा, बढ़ूँ, अच्छा, अच्छा। ठीक है गा, सब कोई आगे बढ़ाओ। हमार छत्तीसगढ़ के मन अलगे दुनिया का आदमी है गा, सोच ही अलग है। नहीं तरसे दीदी ओ मन, अरे बहन अभी नहीं कहा तो बहनी, शुरू में जेन मन शुरुआत में आगे बढ़े ती मन ला बोलत हूँ। अब वो, हाँ, वो पहचान वाला बोलत हेवे, तो जैसे कि ओकर पहचान के निकल के ना ते मन नहीं तरसे, हाँ। बोलत हे, नहीं तरसे बहनी, सही बात है, नहीं तरसे। उमन ला जो थोड़ा बहुत मेहनत करना रहिस ओमन ला। अब यही मन ला देख ली ना, का बोलथे, सोनिया विनोद में के सोनिया के चेहरा ल कोई नहीं जानत रहिसे। विनोद संग ओकर बस रिश्ता फिक्स होइस हे, कहाँ चैनल खुल के कहाँ हे, पता नहीं भाई, 1.25 लाख ले ज्यादा हो गए अभी। एला देख ले, एला कहिथे। आही बहिनी छोटी, हमरो मन के दिन आही, टेंशन मत ले, ऊपर वाला देखत हे, नीचे वाला मन जो भी करे ऊपर वाला देखत हे, है ना? सबके पारी आही, बस मेहनत करो, मेहनत में कोई कमी मत करो कोई भी। और कभी भी कुछ गलत हो जाए, उदास बस मत हो हमर जैसे। मैं बहुत बार उदास होए हूँ सच्ची में। आगे जय जोहार गुंजन, स्वागत है हमारे लाइव में। लाइक डन, धन्यवाद गुंजन, तोर चक्कर में आज टाइम में आया हूँ, ओकरे लाइव जुड़े रहे हूँ। दिशा के बहिनी हा दीदी अभी अभी, अरे वो तो मोर मइके मेर गे हे बहिनी, काला गोठियाव, ओकर घर वाला, ओकर घर वाला दुकान, अच्छा। ओकर घर वाला के ना दुकान से मैं पहली ना केक बनात हूँ, केक सामान खरीदत रहे ओकर हस्बैंड के दुकान से। ओकर सेती गुस्सा आथे दीदी पब्लिक मन बर। सही बात है। जय जोहार छोटी दीदी। गुंजन। ये दे टेटा बैठ के। ए गुंजन, का बोलत रहे हो यार, भुला गेन तोर चक्कर में। वो का रोटी बनाए है, छेती भेज। नहीं, केला, केला खा। हे कहत रहे हो, 400 सब्सक्राइबर के बहुत बहुत बधाई गुंजन। दे, हमला मिठाई चाहिए। अब के ठन बढ़िस गुंजन आज? कम से कम 100 के आसपास बढ़िस होही। टूटा बैठ गए हो। जय जोहार वेणु भैया, जय जोहार गुंजन। वेणु भाई कति चल दे जी? गुंजन आज चीला रोटी भजिया खाबे ता, छोटी बहन ला पूछे। ए गुंजन आज सूरज कति लुके हे गा, भारी जल्दी लाइव में आ गए। नेट बचे हा है, ते तो। कहानी कौन नेट, वो खुद लाइव आ रही बहुत समय तक। धमकी देबे त नई भेजंव, आ जाता। नहीं तो करत हन भैया। मैं वो बनाए हाँ। कैसे हो? हमर गरमा गरम है, आ जा गुंजन। सब कोई, सब झन आगे बढ़बोन दीदी। हो छोटी, बिल्कुल सब कोई बढ़बोन। 112 बढ़िस भांटो, बहुत बहुत धन्यवाद भांटो। अच्छा, आज लाइव में 112 झन बढ़िस का। चल बढ़िया। मैं तो सोनिया, तनु, विनोद और खिलेश भारती, डिगेश, प्रिया, रानी सागर अउ हमार ग्रुप के ब्लॉग मन ला देखथंव। अच्छा। ठीक करथस भाई। मैं एक झन के भी नहीं देखंव। अब पसंद नहीं है आदमी मन ह। ठीक है नहीं यार, अब कोई ला 5 मिनट बर आत हूँ भांटो, तो 9:30 बजे कहूँ आतो, उतना समय तक रुके रहिबोन, खाबोन पीबोन नहीं गुंजन। नाइट ऑफ हो गे दादा, दादा लाइट गोल हो गे कहाथे। अरे ओकर डहार जो भी। मैं हमर लाइट ला देखत रहे यार। गुलाब जामुन कब के लाइट बंद होए, भुला गेंव। नोनी हा, आई, गुलाब जामुन खवाइस नोनी हा, गुलाब जामुन दिस गुंजन हा। हम नहीं खाए। बहुत देखथंव सबके वीडियो ला। अच्छा दीदी, काय बनाए हस ते हा वो बता ना वो। मैं हाँ, चीला रोटी अउ मीठा भजिया। आ जा। महू नहीं देखों ककरो ला। हमन सेम हन बहिनी, हमन ला अपने मोबाइल से अपने ग्रुप वाले आदमी मन ला देखे से फुर्सत नहीं है, तो दूसरा ला काला देखबो। जब वो मन हमन ला नहीं देख सके, त हमन का घंटा देखबो? सही ब्लॉग वाला आज लाइव आए। आए हे वे? हाँ। कितना टाइम? उतना समय आ रही गुंजन में जुटे होता। बने नहीं दिख, काय दिखस? का करथे जी? बने नहीं देखस। का कुछ लिखेगा? अच्छा, मोला ब्लॉग लगा गा, बने नहीं देखस के थी। देख वेणु भाई, मोर अपन सिद्धांत हे, जो मोला भाव दिही तेन ला मैं ओला भाव दूँ, सामने वाला मोर से ठीक से बात करही त मैं ओकर से ठीक से बात करूँ। अब देखबे कमेंट भी नहीं, और मोर इंस्टाग्राम बात ह यूट्यूब के नहीं हे, मतलब वैसने छेबे। रियल में भी कोई आदमी सामने से, हमर पड़ोसी भी रही, जेन एकर से बात नहीं, हमन पंगा ले ना जी एक झन से, बहुत बड़े पंगा हो, जे हमर मन से दुश्मनी लिही नहीं, तेकर खैर नहीं, बता मोर इंस्टाग्राम में भी देखबे त जो मोला फॉलो करे, तेन ल करे हूँ, नहीं तो मैं करे नहीं हूँ। वो कतनो बड़े स्टार कोनो रहे, मात्र एक वो अलग से सीजी अपडेट वाला बस न्यूज आथे करके, बाकी कोई नहीं है। अपन जगह हमू बहुत बड़े हन जी, अपन अपन जगह सब बड़े। मैं नहीं देखे करव ना बड़े ब्लॉगर के वीडियो मन ला, जल्दी जल्दी पढ़े कर ना यार। ते का करत हस तो? बने नहीं देखस, अरे एती पढ़ दूंगा। लेकिन दीदी काय किसी, लेकिन दीदी रात में कुछ भी बना खा ले, लेकिन भात खाए। अरे बहन, भात साग सब बने, भात ला भी पसाए जस्ट। अबे बिना भात खाए बिना मैं नहीं रह सकूं दाई, दूसरा काबर कहाँ वो मैं नहीं रह सकूं। मोला अखिलेश भारती, ठीक है। मोला अखिलेश भारती देवांगन एकर ब्लॉग ला बहुत दिन के देखत हाँ, वही मन ठीक लगथे। हाँ भाई, सबके अपन अपन वो रहिथे, हमन वैसे कुछ नहीं बोलत हन, हमर मानसिकता ऐसे नहीं है कि मत देखे करो ककरो, ऐसे कुछ नहीं है। हमन कभी कभी आ जाथे मौका पड़े ऊपर तो एदे बीच बाच में देखथन हमन गा। त मोर बर कुछु नहीं, भजिया अउ टमाटर चटनी या फिर का दिखत ने? सुनत हो, सुनत हो। अउ कब आही तेला सोचत रहे मैं। हाँ, टमाटर सॉस है मोर कर। लिखथे का, हई लिखथे कि दई लिखथे कि हई, खवा देबे, हई, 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 आया। गाय गरवा हो, हई, हई कथस मोला। तुमन ला कोनो कुछु काय किही त मोला बताहू, अउ सारा बेटा मन ला कोनो कुछु कही त मारबोन। हपाट हपाट के खात हव, हव। कौन का कही छोटी, ए गुंजन। हपाटे बर तो अच्छा, गुंजन का छोटी। झारा झारा नेवता देवत हँव तोला दाई। अउ सुनावा, सबो झन एक के संग चुप हो गे हे। हाँ। का सोचत ह? अच्छा, मोर भजिया ल दे, जात लाजी भजिया ल। विशेष करो संगवारी हो, लुका के मत देखो ना गा। लाइक तको करो, लाइक करो संगवारी हो। लाइक के थोड़ा अभाव है आज मोर ब्लॉग में। लाइक ला का करबे यार। गुंजन, कॉन्ग्रेचुलेशन हो, 100 लाइक पार कर दे हस। पार कर दे हस। हाँ, ओके। के पार्टी का पार्टी देबे त? हाँ, ओला त महू पूछत हँव बहन, का पार्टी देवत ते महू पूछत हँव। इमन ला गुलाब जामुन दे। भारी रसगुल्ला, गुलाब जामुन दिखात का, मन मोबाइल में खा डरहूँ का, अपन गप गप हकरात हे। पहले एतिया। अउ हे खाइस, खाइस का खीरा, नाक ह बोहाही कल देखबे। खीरा से याद हे, खीरा खा लेबे भैया, हम खेर खेर खांसत हन मार गे। ते खीरा मंगाए रहिस नी सलाद बर होते। आया, ओके। मोर सर्दी भी मैं नहीं खा। कतना? 115-16 लाइक हो रहिस। धन्यवाद छोटी दीदी, 100 लाइक के साथ 100 सब्सक्राइबर तक हो रहिस, खुशी होइस मोला। हाँ, बहुत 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 बधाई हो बहन, इसने मस्त आगे बढ़ो सब कोई। अच्छा। हे वेणु भाई, कति गायब हो गे जी, तोर ब्लॉगर मन ला कुछ कोई दिन तो भाग गेस का भाई? गौतम नहीं आथे आज, का बात है? का पता यार। रोज आबे त जल्दी तोर चैनल मोनो हो जाही। हाँ, सही बात हाँ, है। रोज आबे गुंजन, सही बात है। हमन तो वो सब चीज ला जानबे नहीं करत रहन कि लाइव आबे त बाढ़ही, लाइव आबे त वॉच टाइम बढ़थे। बतात कहाँ ना मन इतना गहरा खाई में चले गए रहन, भगवान बचाए हमन ला, भगवान नहीं दे दो अंकल के बोलो। तो बेचारा फिर ना कैसे कैसे करके हमन ला कुछ आइडिया मिलिस हे, तब जाके हमन ए मुकाम में पहुंचे रहे दादा। हमन ला तो, मोर तो उम्मीद छोड़ दे रहे हो ना जी, पूरा माइनस चलत रहिस हे। छोड़े रहे हैं, मैं नहीं छोड़े रहे मैं छोड़ दे रहे हूँ, लेकिन ए मोला हर बार चिल्लाए, एकदम चिल्लाए ना, जब एक कन में एला ओला सोच डरथा, जैसे कि चिल्लाए है बहुत के, तेकर चिल्लई में मोर दिमाग ला मैं स्थिर रखे हूँ दादा। गुलाब जामुन खवाए हूँ त नहीं आया। अच्छा, तोला कहत हे, मैं तो रेहेंव फेर। रोज आए कर गुंजन नोनी, मैं तो देखे हूँ निपोरी। अच्छा, रेहे छोटी गे रेहेंव कइसना थोकनी। हाँ गुंजन, हपाट हपाट के मारबे, मार साले मन ला। आशा छोटी। हव छोटी दीदी, हव। हाँ, विनू भैया। भांटो अउ। हव छोटी दीदी, हव भांटो। कति में भांटो? काली खाए? भांटो आहूँ। अच्छा, हाँ, आहूँ कहात ला, अच्छा। कहाँ जी? अच्छा, लाइव जी। हाँ। हाँ, वेणु भैया, लेकिन मैसेज नहीं करत रहे हूँ कोई की काबर की एड बिजी अब्बड़ बिजी हूँ बहन, का बताऊँ? ठीक है, वही। कोई बात नहीं बहन। लेकिन एक बात सुनो ना व्लॉगर हो, बोल ना वो नोनी। वेद प्रकाश वर्मा, स्वागत है वेद प्रकाश वर्मा। मैं अभी खुद बने से लाइव में एक्टिव नहीं रह पात हूँ। अपने लाइव ला बोलत हे, तो दूसरा में कहाँ मेहमान आए। कहाँ कोनो ला खवाया, सकेला के लखाया, गुलाब जामुन ला, हव, मैं सपोर्ट करत हूँ भाई। तो दद्दा मैसेज तको नइ करे हव, लाइक के हे तो दे देतेस दीदी। लाइक this होही ते जानत हस गुंजन। उतना मैसेज आत रहिस नोनी, कातिल देखतेच। ऐसो ही थोड़ा बहुत त। का खीर तो दे देतेव कहात हे वो, मतलब लाइक नहीं कहात हे। ऐसा बोली का? खवाबे तो आय, तहूँ मन नइ खाए हो। खवाए तो हाँ, खवाए तो हाँ, उही मन नइ खाए, उही मन नइ खाए हो तो हम का करबो का, देखत हे जी। अच्छा, मैं दे ना भजिया ला तो खवात हूँ। हाँ, उ तहन मन ला माढ़ा ले बेन, तहूँ त मैं जान पर न गा निपोर मैसेज तो करत हूँ। हाँ। मैंने कहा तो मैसेज ला पढ़े होगा। कहाँ कोनो खाए? पढ़े तो भाई। हाँ। विद्या लाइक डन, धन्यवाद दीदी। लाइक सोनी का। कैसे हो? मस्त। का? जा, अउ सब बने बने? हाँ दीदी, सब बढ़िया। विद्या दीदी, तुमन ठीक हो? तुम्हारे यहाँ सब घर परिवार में सब बढ़िया? जात हूँ दीदी, अब खाना मांगत सियान। सियान मन, हाँ। हाँ, ले जा बहिनी, जा, जा, जा। धन्यवाद, अतना टाइम जो जुड़े हस, बहुत नहीं आहे दीदी। वही तो देखत हन, कैसे नहीं आए? आही, वो शायद कुछ में बिजी होही। काका, जैसे कि लाइव एंड करबे त काय काय आथे ना, कतना लाइक, कतना सब्सक्राइब, हाँ, आथे। बढ़ी होला त उसने मेर मोर व्यू, अरे बाप रे, 8445 रहिस हे। बस पोस्ट करे त 1K, 5K बस होइस, ऐसे काबर? वो बाद में बढ़ जाही ना छोटी, शुरू में उतना नहीं दिखावय। छोटी की गुंजन। अरे गुंजन बा। हाँ, सब बने बने हन। ले छोटी जहाँ का बाय बाय गौतम। वीडियो एडिटिंग में लगे हे अभी भारी। अच्छा हाँ, गौतम ला बोलत हे। हाँ। वो कैसे वीडियो निकाली थी? का बोलत भाई है? गौतम भेजत हूँ। अच्छा। हाँ, भेज भाई, भेज, भेज, भेज। ओकर वीडियो एडिटिंग तो हो गए हे, कहत रहिस कब के भाई वो। वो कल हो गए बोलिस हमन ला रात में। अरे छोटी के लाइन बोलिस, मैं जात हूँ भाई, राधे राधे। धन्यवाद भैया, राधे राधे का। वीडियो लाइक नहीं करोगे तो लाइक कर दे रही, धन्यवाद। बाद में दिखी गुंजन। हाँ, बाद अच्छा, बाद में दिखी का? हाँ, व्यू हा, व्यू हा। तुरंत नहीं दिखाए। मैं जात हूँ, अभी काम करत हूँ, बाय। और धन्यवाद दीदी, बाय बाय, शुभ रात्रि, राधे राधे। आज हरेली के भाई का कही, आज हरेली के वीडियो बनाइस ना। अच्छा। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। रायपुर वाले ब्लॉग ला कब डाली भाई? कल डालूँ का। ले त खाना खाए आत हूँ दीदी, भांटो फोकट के मिलही त आहूँ। हाँ, ठीक है गुंजन, धन्यवाद, जा। कल डालही। अच्छा, हाय। ठीक है गा। कौन बॉय? हाय विद्या, बाय बाय कहत हे। हाँ गुंजन, थोड़ा देर में दिखी। अच्छा, ओला बोलिस का? बाय बाय बोलत हे विद्या दीदी हा। बाय बाय दीदी। मतलब मोर व्यू 8000, हाँ, 8K plus हो जाही का? हाँ। जाही, जाही। कल डालही। अच्छा, अउ वॉच टाइम नइ देखे हस का नोनी, कतना मिले हे ते? वॉच टाइम ला नइ देखे छोटू, वॉच टाइम दिखाथे जी, मैं खुद ध्यान नइ दे हँव। वॉच टाइम के मैं भी ध्यान नइ दँव। Watch time. हाँ, दिखाथे ना अतना। अच्छा, हाँ, हाँ, दिखाथे, हाँ। दिखाथे, ठीक, ठीक। मैं ही भुलात हँव। अरे कैसे नहीं दिखाएगा भैया, आप मन बोलत रहे हो। वॉच टाइम तो तोर ही में ले समझ। काय? उतना समय चले गेस का करके तो मैसेज करे तो बोले हँव भैया। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, वेणु भाई, समझ गे होगा। नइ देखे हँव दीदी। ओम, हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई भाई भौजी ला, आपो मन ला भाई। ओम भाई, स्वागत हे हमर लाइव में, वीडियो लाइक कर दे, नया होबे चैनल सब्सक्राइब कर दे। गुंजन, इतने दिन बाद। कौन हे? शायद जानथस का गुंजन हे, पता नहीं, नामो नइ दिखत हे, रॉय भर दिखत हे। वॉच टाइम 100 पार होही नोनी। अच्छा, 100 घंटा का भक ले डन कर दे रहे हो। अच्छा, गुंजन के, अच्छा, गुंजन के 100 घंटा होही कहत होही का? आज वीडियो में बहुत अच्छा, वाह। कहाँ के हो जी? स्क्रीनशॉट नइ ले हस त रे। अब्बड़ अकन होइस त कहाँ? हाँ, नहीं, ओकर का बोलथे, 100 लाइक होइस तेकर ले हँव, अब्बड़ अकन स्क्रीनशॉट भेजहूँ गुंजन तोला बाद में। मोर एक दिन में तो 500 सब्सक्राइबर बढ़े रहिस हे। अच्छा। सबके किस्मत अच्छा है यार, हमरे किस्मत, कोई हमरो बर दुआ कर दो नोनी हो, हमरे किस्मत खराब है। हाँ छोटी दीदी, काबर नइ ले हस बात, सब बोल। बाद में जानों। बाद में जाने हो किथे का? ओम लाइक कर दूंगा। ओम भैया कहाँ से होगा? स्वागत है भैया आप मन के। रॉय भाई कहाँ से हस तैं जी? कविता दीदी ला भेजहूँ इंस्टा में, स्क्रीनशॉट रखे ही। हाँ, अच्छा, मतलब? स्क्रीनशॉट रखे हँव जो 500 सब्सक्राइबर बढ़िस तेकर कहत गा। अच्छा। भेजबे भांटो। का लिखथे गा? हई। अच्छा, हाँ, भुला जात हँव गा, हई दई ला। बिहार से हूँ यार। अच्छा, बिहार से हो भैया? ठीक, स्वागत है। स्वागत भैया। ओम भैया, कहाँ से हो आप? बिहार से हूँ। अरे, ओम ला कहत हूँ, रॉयल नहीं कहत हूँ। अच्छा, ओम नया भैया। वो अपन छत्तीसगढ़ के हरे वो। लाइक कर दूंगा। कहाँ कहीं से। देखबे दीदी, भेजहूँ तेला। हाँ, हाँ, भेजबे छोटी, देखबो। हाँ बहन, हाँ। हमरो मन के दिन आतिच किथों गा, 100 तो, 400-500 नहीं, 100 तो हो जाए एक आध दिन। हो गई गुंजन। वो एक दो, गुंजन खाना खाए बर नहीं जात हे भाई, खाना नहीं हो, खाना खा, कहूँ फोकट के मिलही त कहत हे। मोला अलकरहा खुशी होइस रही, सही बात तो है। कैसे नहीं होई बहन? वो तो 10-20 ठन बढ़थे तभे खुशी हमर मन के, हमर ला तो मोर 10 भी बढ़ जी तभो मोर दिल ला हाय सुकून मिलही, का बढ़ेच नहीं है ढंग से। खाहूँ अभी का गुंजन, तिल्दा नेवरा के आसपास गांव हे गा। कौन सा गांव हे, बता ना गा। तिल्दा नेवरा जानथन भैया, बताओ आगे पीछे। रूपा सीजी ब्लॉग, राधे राधे बहन, राधे राधे दीदी, स्वागत है हमारे लाइव में। हाँ, कहा, ओके, लाइक, बाय। ओके, ठीक है भैया, बाय भैया, thank you हमारे लाइव में जुड़ने के लिए। 500 सब्सक्राइबर बहुत हे, नहीं, सही बात है। बहुत हे बहन। वही तो बोलत हन, हमन 10-20 में ही खुश हो जात हन। हमर उतना ही मुश्किल से आथे नोनी, काला बतावन, हमर सब्सक्राइबर ला देखे एकदम बढ़बे नहीं करत हे। मैं सपना भी नहीं सोचे रहे हूँ दादा, नहीं, सही बात है, कोई नहीं सोच सके उतना। हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई आप मन ला, आपो मन ला दीदी। दीदी बोला भाई, बोल काम बोला, समझ नहीं। अच्छा। आपो मन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। का का रोटी पीठा बनाए हव? हमार तो बढ़े ही नहीं करे सब्सक्राइब। वही हाल हमरो हे भैया। भैया नहीं बोलो यार, छोटा लड़का हूँ। अच्छा, अच्छा, भाई बोलो। अच्छा, भाई बोलो। नाम का है भाई? नाम क्या है आपका? खाना हो गया, बहुत बोला थोड़ा। हाँ, नहीं होए हमार मन के खाना। सिलपट्टी, सिलपाटी कहा गा, तिल्दा नेवरा में। नहीं होए हे दीदी खाना अभी वो। मैं तो आज 100 बढ़ जही नहीं सोचे। अरे बहिनी, तुमन 500, 100 के सोच रखव वो। मैं 50, 50 तो बढ़ जाए एक दिन। खाना खाहूँ। मोर बर दुआ करहू सब्बो जी, नहीं? हाँ, ले छोटी, बाय बाय, जा खाना ले जा बहिनी, सगा वगा आए हे वो। सिलपट्टी, हाँ भैया, समझ गए, लेकिन गाँव नाम नहीं जाना। आर्या यादव। आर्या यादव, अच्छा, अच्छा, आर्या। का साग छोटी दीदी करे? करेला दाल हरे बहन, छोटी बहन। बताइस हमन ला, त जानत हन। गुंजन खतरा खुशी होत हे ना कहात हव, खतरा ही खुशी होही गा। खतरा नहीं दीदी, एकदम खतरा, पागल जहूँ लगथे खुशी म, पगला जहूँ कहा। आर्या यादव भाई, वीडियो ला सब्सक्राइब हे, चैनल सब्सक्राइब नहीं करे हो, कर ले गा। होगे ना गा, कल सीधा 600 पार करबो, टेंशन मत ले। डन के कल 600। धन्यवाद भाई। होय चाहे मत होय, बोले सोई बहुत ही। का सब्जी बनाए हस बहन, बता का सब्जी कहते? मैं हा आलू बड़ी। किसी को सपोर्ट चाहिए, क्या करना है तो कर दो भाई, आपका मर्जी। बहुत अच्छा जोड़ी, बहुत बहुत धन्यवाद ओम भैया। खाना पीना होगे गा ओम भैया? खाना पीना होगे? का का रोटी बनाए हो? करेला बहन हे रे। बने हे। बने हे रे। लक्ष्मी दीदी। तो राखी का नानी आने मत जामू काला धोखा दे। स्वागत है लक्ष्मी दीदी हमार लाइव में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। दीदी, का का रोटी बनाए हस वो? हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई लक्ष्मी दीदी। ये दादा, जन हंसत हे। ए छोटी काय कहा? अब जात हूँ, चलत हूँ, सियान। ले जा बहिनी, जा, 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 चिल्लात सही बात। जय जोहार लालू भाई, बहन। जय जोहार दीदी। हव, हव, आहूँ रोज। स्वागत हे लक्ष्मी दीदी, ओम भजिया खाए हव बहन, खाए ग भाई, अच्छा, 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 ठीक, ठीक। अउ चीला नहीं बनाए रहिस का गा? छोटी साहू, बाय बाय, बाय बाय, छोटी। बाय बाय बहन, बाय बाय। हेलो गुंजन, हेलो छोटी, छोटी जात हे दीदी, वो सियान मन खाना पीना खाए बर देखत हे। शुरू के आए जा छोटी, बाय बाय। हाँ, आधा घंटा हो गया होला। भाई, आपसे थोड़ा ज्यादा मेरा क्यों, मेरा डेली 100 सब्सक्राइबर। अच्छा, ठीक है भाई, बहुत बहुत बधाई गा, 100 सब्सक्राइबर बढ़ता है, उसके लिए। कुछ नहीं बने हैं, एक चैनल ला देख हुए। कुछ नहीं बने हे, काबर नहीं बनाए हे वो? हमार छत्तीसगढ़ के तिहार हे, अइसने करहू। हेलो एवरीवन, हेलो, बने बने वो। गौतम कहाँ भाग गे हस आज? पता नहीं भाई। ओ भैया बोलिस हे भेजत हूँ। अउ सब बढ़िया बहन? हाँ दीदी, सब बढ़िया। चल छोटी, बाय बाय, जा छोटी। आज तो मैं मम्मी ला दिखाए हव, मैं देखे हव, बहुत सुंदर हवय मम्मी। हमला इंस्टाग्राम ला चेक दिखाए हव दीदी, तुमन नहीं आए रहे हो, बने करव। हव दिखाइस हे, भारी सुंदर हे माँ भी। तबियत गुंजन भी सुंदर हे। राधे राधे दीदी भाटो, राधे राधे काजल, स्वागत हे हमर लाइव में। हरेली तिहार के बधाई हे सब्बो झन ला। सब्बो संगवारी मन जो जो जुड़े हो, का कहत हे? हाँ भाई, चेज भाजी ताय। अच्छा, भारी गजब के साग बने हे भाई, भैया, ओम भैया, चेज भाजी। हाँ भैया, पार्सल होही त भेज दे हमरो डहर। काश वो काजल दाई आतेस त काय बोलेस नहीं निपोर। कस वो काजल दाई आथस त बोलस नहीं। बोलत रहिस गा, उतना समय कुछ करत रहिस होही, मैं जुड़े रहे। त तें तो नई आए हस निपोरी, भारी सिलाई म बिजी रहिथस त कइसे दिखाते? आड़ी बाड़ी के रहिस, आड़ी बाड़ी। दीदी के हे। वो इन्फॉर्मेशन मिले जमा। सही में एकदम भारी, मतलब, सुंदर हे। हाँ, मोबाइल वोबाइल में नहीं देखन, हम जब एको दिन जाबो त देख लेबो। बड़ा ओके सर। मोबाइल में देखे ल किथो हमला, हम नहीं देखन। कहाँ कहाँ चल देबो? का सब्जी बनाए लक्ष्मी दीदी? लक्ष्मी दीदी कहाँ गायब हो गई? लक्ष्मी दीदी वही नहीं है। ओम भैया, का करथो आप मन जी? करते तो कहाँ गए सबके कमेंट? मोला बोल दी। कहाँ गए कमेंट वाला मन? नहीं भाई, आज मोर सहेली मन रहिस त कुछ कुछ बात करत रहिस ना, तो म्यूट कर। अच्छा, बात करत करत म्यूट कर दे रहिस, सही ते कुछ कहीं गोठियाबे गा। फोन में रिचार्ज नहीं रहिस। अच्छा, रिचार्ज खत्म हो गइस दीदी के गा। गुंजन लाइव आ गइस, तीन समय कहत कोई। अच्छा, तो लाइव कामा आए रहिस दीदी? कतना समय? अच्छा, आज लाइव आए रहिस, जुड़े रहे मैं भी। मैंने टाइम दे दे। कोनो डहार ले मिल के रहिस होही गुंजन। तोरे से। तोरे से। तुम्हार कौन से गांव है भाई? हमार गांव है भैया नानघाट के आगे में। बोल देता। बेमेतरा जिला पड़थे नांदघाट के आगे। ये तो वो गुंजन तो लोग बोल खसी ले। दिखा ना, दिखा। नहीं, ओकरे लिए नहीं है वो। दिखा ना, दिखा ना, दिखा ना, दिखा। अरे यार, कैसे? नहीं, मैं गिफ्ट कुछ भी। ये दादा इतना आने क्यों नहीं भाई ये भैया? अपने बेइज्जती खुद करता। का करी दई इसने? ए हाँ। ढेरी नहीं चाहिए। अच्छा, 6:45, 55 के खतम होइस हे वो रिचार्ज। हाँ, आज गुंजन, अच्छा, शाम के खतम होइस लाइव बात बात, अच्छा। ये दे, आगे हमार सारा, स्वागत है हमार सारा। है, स्वागत है गौतम भाई का, स्वागत है। जय जोहार है गौतम भाई, हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। गाड़ा गाड़ा बधाई। का का रोटी है तेल जल्दी जल्दी देवा। ये दे साला देख का का रोटी तेल जल्दी जल्दी देवा। दीदी वो कहा मोला देख तू। कतना याद करत रहेन गौतम, तहीं ला छोटी छोटी बिचारी पूछ पूछ के चल दी थी तोला। अब्बड़ बेर के पूछत रहिस हो, कैसे गौतम भाई है? स्वागत है भाटो के सारा। शॉर्ट मन ला देखा था गुंजन के स्टाइल ला। पोस्ट करे कइले वो, कइले। भाटा संग म तहूँ साड़ी मैं, हाँ, वीडियो डाल, का का कहा, एक तो देख, तू वीडियो डाल चुके हो, फिर थंबनेल नहीं बने हैं यार। अरे त एक साथ नहीं करते, अगर थंबनेल बना लेते तो फिर डालते, थंबनेल देख के आदमी मन ज्यादातर आथे। वीडियो डला के। गुंजन, ओ दे गुंजन का कहत लक्ष्मी दीदी है। थंबनेल ला डाल देन त जी, थंबनेल ला देख के ही ज्यादातर आथे आदमी। हेलो गुंजन, गुंजन चेक चेक चेक, हेलो। मैं दिखात कहाँ है मोर मोबाइल? का चीज दिखात? अच्छा लक्ष्मी दीदी, गुंजन ला दिखात, गुंजन तोला दिखात हूँ। का दिखात? गुंजन। हाँ। दिखात हूँ ना, तो शायद माँ वाले भी स्क्रीनशॉट में कैसे लगता है? दिखाओ ना, तो मम्मी। खेती किसानी अउ बिजनेस हार्डवेयर घलो हे, बिजनेस हार्डवेयर घलो हे भाई मोर तीर भाई। अच्छा, अच्छा। ठीक है गा, बढ़िया चीज, मस्त। हार्वेस्टर हे कहा गा। ठीक, ठीक, मोर बड़े वाला भैया चलाथे भैया हार्वेस्टर। हमरो काम हे दो ठो। तुमन के होगे खाना का? खाना होगे तुमन के? नहीं दीदी, नहीं होए वो। ये दे दे माँ, हाँ, ये दे। अच्छा। ए छोटी अपन आप ला देख ले, दिखा धन्नी माँ के साथ नहीं, गुंजन। गुंजन, ये दे। जॉन बनेगा। जो जो नहीं देखे, देखो ये दे। गुंजन के मम्मी। खाना होगे तुहार मन के नहीं होय दीदी, का कहत देख आज, का लिखे सारा हरे, आज डराओ या कल गा, अनलिस्टेड में हे, अभी पब्लिक नहीं करे हम। अच्छा। अनलिस्टेड में हे। हाँ, डाल दे नहीं तो यार। थंबनेल का थे, थंबनेल नहीं है ना तैयार, थंबनेल तैयार नहीं तो मत डाल। लक्ष्मी दीदी, जय जोहार। थंबनेल ला देख के ही आदमी आथे। जय जोहार भांटो के सारा। सुनत हव? हाँ, पता नहीं दीदी। वाह, आज माता राम आए रहिस का गुंजन? हाँ, हाँ, हाँ। मैं कराहूँ दर्शन। ए, दीक्षा दीदी बोलिस हे। दादा, गुंजन मुनु भी लइया सा झांकत रे। मोला किथे, मोला किथे, मुनु भी लई किथे मोला। वाह, 104। क्या बात है यार। गुंजन, तेरे लिए तालियां होनी चाहिए बहन। प्लीज। ए दे, दिखत धन नहीं गा। ए दे, थंबनेल देवत हे, 101 लाइक। आज गुंजन के लाइव बिक्कट झन जुड़े दीदी, 115-16 लाइक होइस हे। हाँ, तो मम्मी ला दिखाए हव आज हव। अउ पोस्ट दे रहे स्क्रीनशॉट लो लिखे तो ले हस का गा, का? हव, ले हव, स्क्रीनशॉट ले हव। आज बहुत झन के ला वीडियो एडिट करे हव, देखबे। अच्छा। काका सुन ना यहाँ, अउ पोस्ट दे रही थी। मतलब पता नहीं थी, अच्छा। स्क्रीनशॉट ले, स्क्रीनशॉट लो। नहीं बोले, ऐसे स्क्रीनशॉट लेना भाटो नहीं ले हस का, कहा थी। ले हे वो, ओदे करे ठेंगा बरी दिखाए हस। दुनो पार के हे, एक घाय ऐसे करे हस, किधर गया, नहीं छुआ नहीं। अरे साले, कथी गया? भाई के तो भेजूं, देख लेबे यार ते। त वो मम्मी ला दिखाए। दीक्षा दीदी बोलिस ना। आज बहुत झन के ला वीडियो एडिट करे हव, देखबे। मतलब बहुत झन के ला, त ओकर ला कइसे देखबोन हमन गा? नुनू दीदी, हाँ, बिलई। मुनू बिलई के छोड़ के नुनू बिलई खात। बधाई हो गुंजन बहन, खूब आगे बढ़ते रहो बेटा। अच्छा है भाई लाडो। Thank you भाटो, thank you भाटो। दिल से स्क्रीनशॉट लेवा ना, भेज देवे। मोर से नइ लेवाइस। हाँ, हाँ, भेज दूँ। धन्यवाद, धन्यवाद लक्ष्मी दीदी। ओकरे सेती नइ बनाए पाएंव थंबनेल, अउ आज व्लॉग भी बनाए हंव गा, ओकरे सेती। हाँ, अभी 3% हे गा, ये दद्दा, एकर म चार्जिंग नइ रहा गा। पावर बैंक लेस तेन ला का करथस रे सारा, बोट कंपनी के ले हे 20,000 mAh के। माँ कसम, अइसे लगथे 10,000 सब्सक्राइबर पूरा हो गे। हाँ दीदी, आज बिक्कट अकन बढ़िस हे, 8400 कतना व्यू रहिस हे अउ 100 ले ज्यादा सब्सक्राइब बढ़िस आज के लाइव में। हैप्पी हरेली गौतम भाई, हैप्पी हरेली कहत गा वेनू भैया। बेचारा के म चार्जिंग नइ हे गा, पावर बैंक लेस तेन ला का करथस निपोरी, ओतना ज्यादा मैं छोटी के लाइव भी कहत रही, चार्जिंग नइ हे कि वहू भी बोले हंव। 20,000 mAh के लेस तेन का देखे ले हस? अरे सारा भांटो, बैटरी ला धरे हंव। त लगा न रे सारा, धरेस त देखे बर लगाइस। 112 बढ़िस भांटो, अच्छा 112 सब्सक्राइबर बढ़िस हे। जरूर होही बहन जल्दी। ओ लाइव में आए रहे नहीं बोले लक्ष्मी दीदी, भले बोलत ह छोटी अइसने रही त हमार मन से इतने तोर खुद सब्सक्राइबर ज्यादा बढ़ जही काजल अउ तोर करके। ओ देख, आजो बढ़ गो देख। मोर मुंह म घी शक्कर के न हे, का किथे गुंजन। जरूर होही बहन जल्दी। ए गुंजन बहुत ज्यादा खुश हे, कल 600 पार। हाँ, कल 600 पार हो जही। ओम सब्सक्राइब कर दे हंव भाई भौजी, बहुत बहुत धन्यवाद ओम भैया। धन्यवाद भाई। कौन से ऐप से एडिट करथव तुमन? काइन मास्टर से करथन हमन, तो उनकर मन के नहीं जाना। मैं ह स्क्रीनशॉट भेजे हंव छोटी दीदी मेर, का कहत हे? मैं स्क्रीनशॉट भेजे हंव छोटी दीदी मेर, पूछबे तभे जानिस हे, झूठ नहीं बोल रहा हूँ कहिके। अच्छा, अच्छा, हाँ, वो हेल्प बोलत रहिस, स्क्रीनशॉट भेजे हंव कहिके, वो चार्जिंग पे कहतिस हे। वो 15 GB खवाए कर वीडियो ह गौतम भाई के एक ठन। हाँ, लालू भाई, कतना तक आ जाथे पावर बैंक ह? देख देख के रहिथे गुंजन, कंपनी देख देख, वहाँ मिलही तो बढ़िया मोबाइल दुकान में। अरे यार, पहली मोबाइल ले बर जाते हैं लेकर। हे के बोट के लिस ना पंकज भाई हा, 1750 के इस, तब पंकज ला पूछेंव लेना हे का कहिके, थो कहिस, मैं कहिथों बात करन दे कहिके। सही बता भैया कितना देबे कहिके। फिर लास्ट में बेचारा 1650 करिस, 100 रुपया कम करिस हे। वो हे बोट कंपनी के हरे, 20,000 mAh। महू तो बोले रहेंव भाई, हव, हव। हैप्पी हरेली परवीन भाई। अच्छा, परवीन ना हे का ओकर जी? अच्छा, हम ही मन नहीं जाना छोटू जी। हाँ, मैं हाँ सच में बहुत ज्यादा खुश हूँ, एकदम ज्यादा वाला। 1500, 2000 तक गुंजन। अच्छा, पहले बोलत का? अच्छा, पावर बैंक ला, हाँ, हाँ, कंपनी देख देख के रहिथे। हैप्पी हरेली चाचा एंड चाची। हैप्पी हरेली बेटा। कहूँ बेटा। ए दे मैसेज डिलीट हो गए दद्दा, 15 GB। हाँ, वही तो हमन बोलत रहेन दीदी, ओकर एक वीडियो 15 GB के रहिथे। पता नहीं भाई वो कितना उतना ज्यादा हो जात, कैसे का करके करथे। एकदम हाई में डाउनलोड करत होही, पता है वो हाई क्वालिटी में। भारी महंगा हे, नहीं ले सकन हमन। काबर जी, कम वाला भी आथे न गा। मिस्टर गौतम व्लॉग 1850 रहिस गा, 1750 बेचिस हे। अच्छा, 1850 कहिस ना, 100 रुपया कम करिस। ठीक, ठीक, अच्छा, अच्छा, हव, हव। चलो संगवारी हो, मैं जात हूँ, छोटी ह देखूँ कहिस त आ गे रहेंव थोथना ल दिखाए बर अपन, बिना मुँह कान धोए वाले ला, मैं धो धा के आत हूँ। जल्दी तहाँ रोटी खा। हाँ, दे रोटी दिही हमला, गुंजन रोटी दिही, रोटी खाबो। दिमाग ला झन खाओ के चल। अहीं रोटी ल खाहूँ तो दिमाग ला का खाहूँ यार। पानी देते यार, जाओ। हाँ, दे, दे गुंजन, दे। अरे त खाली कर दो। अच्छा, अच्छा, का कहात? ओके भाई, जावत हूँ गा भाई। हाँ, ओम भैया, बहुत बहुत धन्यवाद गा, हमन लाइव में जुड़े बर भैया। हाई क्वालिटी में। ओ देख, 2700 में। 2700 में तेकरे सेती ताय करत ना जी होवत हे। हम नहीं करन भाई, ओते कन मुंह कान ला फाड़ दिस सारा, कोनो ल कहिबे 15 GB के वीडियो हावा कि मत करे कर भाई, ओकर से कोई नहीं रहा है ओते। अरे नॉर्मल 360, 480 में करना। वो तो आदमी मन ला देखना रहिथे ते 200, का बोलथे, 360 में, 240 में देख लेथे ना जी। तो ते डालने वाला काबर उतना मेहनत वो करत हस गा? घर दोस्ती। गुंजन, मतलब 2000 के अंदर आ जाही, है ना? हाँ, 2000 में मस्त मस्त कंपनी गुंजन, बोट के हो दे 1750 में ले हन उही दुकान में। मोर नाम लेबे त अउ 50 रुपया कम करही। 5G है ना जी, तो गुंजन मोबाइल ले जाही, महूँ जाहूँ। ओ दे गुंजन मोबाइल ले जाबे त बुलाबे। बताबे, महूँ जाहूँ। मतलब तोर साथ दे बर जाबो। सपोर्ट मत। हैप्पी हरेली चाचा एंड चाची। हमारे पास नहीं है पैसा। अभी कौन? कौन है जी? शिवा बेटा, शुरू में। शिवा ने कैसे? अच्छा, अरे हाँ, हाँ, बोलिस ना ओला। खाना पीना होगे शिवा? का साग खाए बेटा? काय रोटी बने तेला पूछ ना। 100 रुपया कम होही ओ दे। गौतम के नाम लेबे 100 रुपया कम होही, मोर नाम लेबे 50। हाँ, का साग खाए? अब मोला लेगहू ना त मैं 200 कम करा का। आहू ना दीदी, वीडियो बनाहू तुमन अनबॉक्सिंग वाला। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। वो लेगबे है। संडे के जाहू त जाबो न दई। हव का दई, संडे का आबे। अउ बाकी दिन जा सकत हूँ मैं, तुही में राखे में। लेकिन मैं नहीं जा सकूँ। मैं नहीं जा सके, मैं अपन जोड़ी बिना कहूँ नहीं जाऊँ। मोला नहीं लेगना चाहत होबे त आन दिन ले लेबे दे। दिनेश बांडले, स्वागत है भैया आपका हमारे लाइव में। आप कहाँ से हो? हम लोग रायपुर छत्तीसगढ़ से है। कौन भैया? अच्छा। ओ, बिल्कुल बुलाबे तभे त आबोन दई, बुलाए तो ना आबोन। वाह, वाओ, वाओ, बेटा छोड़ दे बोले। नहीं तो रे, इसने केबल नहीं मिला जी। मिलथे, लेकिन ओकर रहिथे, कंपनी के रहिथे। दादा, इतनी घट गई था यार। हाँ दादा, वो कुछ नहीं हुआ, टेप मार देंगे, चिपक जाएगा। टेप मार देंगे। Don't फिकर not. और गाँव जाबो तब बेइज्जती हो जाए यार, टेप वाला लाए। कौन का बोलेगा? सारा काली ड्रेस रे। 12.65 GB के रहिस हे गा वीडियो ह, सेव करत करत म 15 GB दिखात रहिस हे। अच्छा, रवि भवन से कतना दूर पड़थे बताओ, वहीं साइड ले तुहार घर तको आ जाबोन। हाँ। हमार घर अउ रवि भवन मोटा मोटी ज्यादा से ज्यादा 6 किलोमीटर पड़ही। अब तो आ 6 से 6.5 किलोमीटर। अब तो आ सकथस। उतना भी ज्यादा नहीं पड़य, 6, 6.5 किलोमीटर, मुश्किल से 6.5 पड़ही गिरापट के। झारा झारा। झारा झारा रे, सब झन के मैसेज ला देखत नइ हंव, नइ दिखत हे मोर म। एक घपेक करके आ ना। बस, हाँ, बस। बस। वो कार भी हे। कोन कोन आहू गुंजन, बस के साथ साथ कार भी हे। मोर करा एरोप्लेन रह गे। कल सुबह डालहूँ जी वीडियो। अच्छा, सुबह सुबह समय डालबे त ऐसे में आदमी मन सुत उठ के देखथे। 7:30, 8 बजे इसे डालबे। मतलब, हाँ। उसने डालबे, अच्छा तो मैं सुबह सुबह डाल। सुत उठ के झन डाल भाई। लक्ष्मी दीदी हवस धन चल देस गा। मैसेज नहीं आतो का। करत होही त सुनत होही। कोन कोन आत हच गुंजन? साइकिल, एयरफोन, स्कूटी। एरोप्लेन, स्कूटी। कोन कोन आत हो निपोरी? फ्री फायर आईडी दूसरे को दे दिया चाचा। काबर बेटा? दादा। अरे बहुत अकन के, बड़ अकन लेवल के होगे रहिस हे। का पता, बेच देस काबे तक कि कोई दूसर ला खेले बर दे देस अभी। डाल गे हंव पब्लिक बस करे ला। हाँ, जान रहे हो दिनेश बांधे भैया बलौदा बाजार से हो। हाँ। अच्छा, अच्छा। हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो भैया। बलौदा बाजार में कौन से गांव भैया? बलौदा बाजार से। अच्छा, खास बलौदा बाजार से। ए गुंजन, पूछा सन तेन ला बता ना, अभी डिसाइड तो तू कब डिसाइड करेगी यार, अभी नहीं किया। हमन गांव जाबो न दिन संडे करही, वहाँ देखबे। कौन गांव जाबो जी? राखी जाबो त? तो अपन मइके नहीं जाहूँ मैं। ए, त इही महीना में लेहा बोलिस हे, ज्यादा बात करथे का? पूछ ऊपर मेरे भाई को। अच्छा। इही महीना में जहाँ बोलिस ना गुंजन ते हो। इस धन्नू ध्रुव, हेलो, स्वागत है धन्नू भैया आपका हमारे लाइव में। नए होंगे तो वीडियो लाइक कर दीजिए, चैनल सब्सक्राइब कर दीजिए। जल्दी डिसाइड कर जी। लेबर। लेबर हे ता काते, मतलब मोबाइल। भाई को। हेलो भाई को काते। हेलो, हेलो भैया, हेलो, हेलो। एहे वाला धन्नू हे का हो? काली तुमन ह जो गाँव जात रहेन त मिले रहिस हे। मानिकपुर ही हे ना? दूसरा है। कहाँ से हो धन्नू भैया? अच्छा, वो बारिश वाला? बोलो ना। उतना नहीं पूरी है। कहाँ से हो भैया, धन्नू भैया? अरे, वो ब्रेक चलत हे। अब मैं हा खाना खाहूँ, 10 बार होगे ददा चिल्लात हे, वरना बेलना धर के आही मोर दाई ह। जा ना भैया, जोइया ल कोन रोकही गा? जा, जा भैया, बहुत टाइम के बोलत हे सही में। आज पूरा ब्लॉग बनाहूँ, एडिट करे म दिन पहा गे जी। अच्छा, मेरा गांव भैया बलौदा बाजार। अच्छा, अच्छा, समझ गए भैया, बताइस हे भैया। जा नोनी, काय, दौड़ के जा, दौड़ के जा, दौड़ के जा गुंजन, जल्दी आबे। जा, गिर जबे, डाढ़ा लीला। दौड़ के जा, रेंगत रेंगत आबे गुंजन। जानता हो जो। रोहित कुमार जायसवाल, हेलो। हेलो रोहित भैया, कहाँ से हो आप? गुंजन दीदी कहाँ के चाचा? गुंजन दीदी है तो अच्छा। नया रायपुर। ये रायपुर के बेटा। सारी हे गा। हरिओम। रोहित जायसवाल, हेलो, हेलो भैया, कहाँ से हो? वीडियो ला सेव करत ले 1.50 घंटा लगिस हे, बाप रे जी, 21 मिनट के। मैं आंधी के तरफ गई, तूफान की तरह। आहूँ कहा थी। अच्छा। अरे देख। सवाई माधोपुर, अच्छा, कौन से एरिया में आता है भैया? नया होंगे तो चैनल सब्सक्राइब कर लीजिए। हाँ, सही बात यार, आज नया नया बहुत झन जुड़त हे, धन्यवाद जुड़ैया मन ला, बहुत बहुत धन्यवाद। 1.5 घंटा जी, अच्छा, बहुत समय लगिस त गा। राजस्थान, अच्छा, अच्छा, स्वागत है भैया आपका हमारे लाइव में। राजस्थान से जुड़ने के लिए बहुत बहुत धन्यवाद। चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। कब आ रहे हो बलौदा बाजार? रक्षाबंधन में आबोन भैया। मैं भी सोचत रही, भले उधर ही लड़त रही, बट जब वक्त हो जाएगा। गौतम भाई, हो गए खाना पीना तोर गा? अउ वेणु भाई के हो गए होही शायद खाना, वो जल्दी खा डरथे। जो वीडियो लाइक नहीं किए है, लाइक कर दीजिए। और जो नए चैनल में नए जुड़े हो, चैनल सब्सक्राइब कर लेना। कहाँ कहाँ का सब कमेंट है जी? डेवलपमेंट। सारा भांटो हमार गांव आबे गा। होगा, चल देबे गा। हाँ। देवघर जाइए। ये देवर, मैं देवर भी जा जाऊँ भाई, ये देवघर जाइए। मैं सुरुज म से होते बोले ते तोर ब्लॉग ला देखे तब। देख ना कैसे सावन म शिव जी ला मनाबोन, मेछा दाढ़ी ला भारी भारी बढ़ाबोन। घूमने जाने वाले थे चाचा। अरे। हाँ, संडे के डिसाइड होही कहाँ जाना है। हो सके तो गुंजन मन मेर जाबोन। हाँ, नहीं कहा था। नहीं कहा। का पता, वो बताए नहीं डॉक्टर, कल पूछूँ। कल कंफर्म कर लेबे गा, ऐसे में मतलब बोलबे, एमन के डिसाइड होही बेचारी मन के। और गुंजन कहूँ नहीं आवे ते सोच लेबे। वो तो नहीं है वीडियो में। पानी बरसात कैसे बेटा गाँव डहर अभी? अभी कहाँ हो? हम लोग रायपुर में रहिथन भैया, रायपुर में हैं। रायपुर वासिया। इतना कतना जन जन आ गे तो। अभी तो पिक्चर चालू है इसका। इसने ट्रेलर मतलब पिक्चर बाकी है। इसने ससुराल जाहूँ। इसने तो जाथा साल के, आज का सिर्फ इधर इलाज लागही का? अनु राखी बांधे फोटो खींचना अच्छी कैसे दिखते थे एकदम करके। शंकर भगवान बने दिखते। शंकर भगवान अतना सुंदर कोई नहीं दिखा, भले के आदमी मन साले मन चित्र में बनाथे करिया। भगवान बने दिखथे तुहर ले केहूँ दादा में। हाँ, वही तो बोला तो, अति सुंदर शंकर भगवान, आदमी मन नहीं जाना करिया बोलथे बोला। आज बारिश हे चाचा, अच्छा, अच्छा, पानी गिरिस हे। का का रोटी बनाए हे तोर मम्मी ह शिवा? अउ कहाँ कहाँ चल रहे सब झन जी? अरे यार, मैं हाथ पर ठोकात हूँ। बहुत नाइंसाफी है यार। अरे आज तो मैं अपने कपड़ा नहीं धोए, टी शर्ट दीदी साथ बहुत टाइम ले आए हैं ना, तेकर वजह से। कौन कौन जुड़ी हो संगवारी हो, कमेंट त करा, कमेंट करा। सोहारी भजिया चाची, अच्छा बने हे। मैं अभी बनाए हँव, सुबह का नहीं बनाए रहे हँव शिवा, का बोलथे, मैं ह, टाइम हो गिसे, वो जल्दी जल्दी काम में जाना है, अइसे बोलिस ना, तो अभी बनाए हँव चीला रोटी अउ मीठा भजिया बनाए हँव। कौन से कास्ट के हो? बर्मा हरन भैया हमन। चैनल में लिखाए हे ना मोर, देखबे। वर्मा हरन। तुमन किराया म रहिथव का? किराया म रहिथन भाई, खुद के घर नो हरे, खुद के घर गांव साइड हे, मतलब गांव में हे खुद के घर। यहाँ तो बस काम करथे, ओकर वजह से रेंट से। हो भी सकथे भाई, कुछ दिन में अपन खुद के घर जब लेबो तब भाई, अभी पता नहीं, अभी कुछ नहीं बोल सकन। अभी फिलहाल किराया में रहिथन भाई। कौन से कास्ट में आता है वर्मा? कुर्मी भैया, कुर्मी नहीं जानत गा? खाना पीना हो गे? नहीं, नहीं होए हे बेटा, ये दे अभी तो हाँ, ऐसे में महू अभी ये दे खाना वाना बनिस, रोटी वोटी थोड़ा देर ही होए हे, ये दे चालू करे, 1 घंटा मुश्किल से होवत हे। भात पसाय हव, भात ला पसाय हव, अउ लाइव आए हव। अभी बनिस खाना उना, थोड़ा देर होवत हे, वहू लाए हे दे। गुड नाइट सब ला। कौखन मीनू भाई, कौखन जावत हस? बहुत जल्दी जात हस आज। ले जा भाई, खाना वाना खाबे त। खाना खा रहे दीदी? नहीं खाए हन भाई अभी। कहाँ? भैरी मन गाँव? दूर हे यार, कौन जाही? गुंडुल बताही, देखबे आही तब। कइसे पूछबो नहीं, कइसे तोर दादा कहाँ गिस? गुंडुल अइसे कि वो बताही ना, ओला पूरा याद रहिथे एक एक चीज ह। कतना टाइम खाबे? पता नहीं, अभी तो रोटी हे, फिलहाल रोटी पहली खाबो, भात ला तभी पसाय हव। रोटी खाबो गौतम भाई, आ जाते हैं अभी रोटी खाए बर। अभी तो बना हव गरम गरम हे, चीला रोटी भी गरम हे, भजिया भी गरम हे, आ जाओ। वो दोनों खाए के, चाची यहाँ के दो हाथ के हे, प्लेट में हे ना, त चाची यहाँ के, वो हमर ह, वो कटोरा में देखे, और टिफिन में चीला, चाची मन यहाँ के ओकर प्लेट के हा, कड़ा हे ना, हाँ, चाची मन के। वो मीठा हे। गुड़ तो नहीं रही का? शक्कर तो रहिस। हम गुड़ में नहीं बनाए, शक्कर में बना देते। का सब्जी बने हे? सोयाबीन के बड़ी आलू। गाँव नहीं आवत हे। राखी बर आबो न शिवा। शिवा पूछत गाँव नहीं आत हो कहिके। राखी बर आबो। दिखत हे दे ना, भजिया धर के आगे सीधा सीधा। भाटो किधर गया? भाटो बोज रहा। बोज रहा हूँ, आने दे, आने दे। दे दे, वो मन लगे बेचारा मन। अले, जेन तेला खाना निकाल दो। चाची, ये बन के भूख लग गया यार। वाओ। ठीक से नहीं तो फिर पीले रहे ना। चीला? हाँ। ये टमाटो केचप, किसान केचप निकाल ना हो। रुक जा। वो त मोला उतरन दे, त मोर सामान मन ला तेरे यहाँ निकाला। भात तभी सोच करूँ। भूख लगा संगवारी हो, का करबे बा? सारा भाटो अकेल्ला अकेल्ला। देवा तो मैं सारा देख तो हाँ। भात कम बना ना मैं। चीला रोटी। भूख लगत नहीं पोली। खाना का रोटी दे। 9:30 हो गए, फिर से भूख नहीं लगी। 9 बजे के बाद मोर भूख लगना चालू हो जाता है। और दोपहर के 2 बजे से मतलब भूख लगी, और सुबह के 9 बजे से मतलब भूख लगी। सबके टाइम है। केचप मंगेस ना? सतनामी भाटो होगा। का हो गया सतनामी सारा। अउ कौन कौन जुड़े संगवारी हो, कमेंट करन। गौतम बस करत हे हमर सतनामी सारा। लक्ष्मी दीदी गायब पे हो का? हाँ। कमेंट नहीं आत हे। वेणु भैया चल देस की हस गा। देख केचप ला यूज कर दो। यही में रखा है लगा के। अरे भाई, हो गए तुम। बजे उतना है। वाह। खान सिराही त लेबे, कब तक ले माढ़े रही है। कुछ बनाता तब यूज होथे, हे। फेंक इसको। दे, यही में गिरा दिया, नहीं दे। कामा गिरा दे? छिद्दा को नानचू। ए दे गौतम, टोमेटो केचप। ये में रखा था, वो गिरना था। इसको ऐसा करना है। गौतम पूछा तो इसे। का? किराया घर की, खुद के घर की, किराया घर की। हेलो अमित भैया, स्वागत है हमारे लाइव में। ये अमित हरे। भौजी का हाथ रिश्ते कौन है? मैं पता नहीं कहाँ से आ गए, उसने बोला था उसके तो मैं जाना समझ नहीं। स्वागत है भैया हमारे लाइव में जुड़े बर, धन्यवाद गा। खाना पीना हो गया भैया? मोर म रील डालहूँ, देखबे, मैं एडिट करे हूँ। हाँ, ठीक है, डालबे बिल्कुल। खाना पीना हो गया अमित भैया? धन्यवाद हमारे लाइव जुड़े बर, वीडियो लाइक कर दे। का खाथस गा? एहे ताय भाई, ए दे भजिया, भजिया अउ टोमेटो केचप। खाना पीना हो गया भैया आप मन के गा? भूख लगत भाई, तेही तो खात हों गा, का कर दूं। होएगा। अच्छा, का सब्जी खाए हो जी? गौतम, तोर होय धन नहीं खाना पीना? रुक, चटाई के साथ में गिरा सकते हैं, कोई भरोसा नहीं, तार से ठोकन काम है। जी। गिरा, चिन्हा पड़ गया ठंडा ठंडा। पराठा। ते थी रख। मैं ह रायपुर गे रहेंव। रायपुर के हस का जी, धरसीवा के? रायपुर अंदर आ रही सही। और भैया वहीं से खा के आए हंव। अच्छा, अच्छा। रायपुर में कौन से एरिया में आए रहेस गा? धरसीवा में रहिथस ना ते तो। मैं जांजगीर चांपा से हूँ भैया। अच्छा, वो दिन धरसीवा के हस का जी, नहीं है, कहाँ रहिथस केहेंव का? शायद मोरे समझे मिस्टेक हो गिस होही। अच्छा, जांजगीर चांपा के हो। मोर जॉब है कहाँ? रायपुर आथस का? धरसीवा में। अच्छा, अच्छा, धरसीवा में मोर जॉब है। अच्छा, तो डेली आना जाना करथस जांजगीर चांपा धरसीवा? गवर्नमेंट जॉब है। अच्छा, नहीं भैया, का जॉब करथव भैया? वहीं रहिथंव। अच्छा, धरसीवा में ही रहिथस? घूमने गे रहेंव गा। कहाँ धरसीवा घूमे ल गे रहेंव कहिथस धन कहाँ कहिथस जी? Post office. अच्छा, अच्छा, पोस्ट ऑफिस में है। रायपुर गे रहेंव गा। अच्छा, घूमने, ठीक, ठीक। त का का रोटी पीठा खाए हो भैया? रुक गा, थोड़ा रील डालत हे। अच्छा, अच्छा, ले ले जा, डाल के आ। होटल में खाए हंव भैया। अच्छा, अच्छा, ठीक, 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 समझ गए। तो आप मन के जॉब भी जांजगीर चांपा में ही है ना? कि धरसीवा में, वही तो समझ नहीं पात हूँ भैया मैं। स्वागत है संगवारी हो आप सब्बो झन के हमार लाइव में। कहाँ कहाँ से जुड़े हो, कमेंट करो, वीडियो लाइक कर दो। मैं जांजगीर चांपा से हूँ। मैं भैया ओला समझ गेंव जांजगीर चांपा से हस, लेकिन मोर जॉब ना, वही पूछत हूँ। धरसीवा में है, अच्छा, ठीक, ठीक। तो वही तो बोलत हूँ, तो आना जाना करत हूँ। एसडीएम, हेलो, हेलो भैया, एसडीएम भैया, स्वागत है आपका हमारे लाइव में। दे रहे हूँ, अच्छा, अब तक घूमू रायपुर गे रहेंव अब तक। अच्छा, ठीक, ठीक, समझ गए, समझ गए। हेलो एसडीएम भैया, कहाँ से हो? सराईपाली सीजी से। अच्छा, सराईपाली। ठीक, ठीक, स्वागत है भैया आपका, आप मन के हमारे लाइव में। नया जुड़े हो तो चैनल सब्सक्राइब कर लो, वीडियो लाइक कर लो। और सब बने बने भैया, मौसम कैसे आप मन डहार? पानी बरसात किसे है? तैं बता गा। हाँ भैया, सब बढ़िया गा। आज भजिया खावत बैठे हूँ तिहार के। तो अमित भैया, बर बिहाव हो गे धन नहीं होए जी? सोनी सीजी ब्लॉग लाइक डन, धन्यवाद दीदी वीडियो लाइक करे बर। खाना हो गे भैया? नहीं होए दीदी, पानी गिरत हे गा हमार जी। अच्छा, हमार हा नहीं गिरत भैया। हेलो सोनी दीदी, कहाँ से हस? हमार लाइव जुड़े बर धन्यवाद। नहीं होए गा। अच्छा, तो कब करबे त जी? सरकारी नौकरी वाला से कतनो मिल जाही गा। एसडीएम भैया, खाना पीना हो गे आप मन के? गौरी ल पूछने ना। हाँ, नहीं होए गा। हाँ, हाँ, ले, आई पूछूं। अउ अभी कमी थोड़ा रही भैया, सरकारी नौकरी वाले हस गा। यहाँ रायपुर में खोजो का गा, यहाँ हवे में लिखन तेकर बगल में यादव। कौन से वाला यादव? झेरिया वाला, वो का का वाला होथे नहीं? कौन से वाला यादव? गौरी ला पसंद करथों गा। अच्छा, अच्छा। अच्छा, सेम कास्ट के का दोनों कोई गा? ठीक है गा, भगवान आप मन की जोड़ी सलामत रखे, बढ़िया बनाए, बढ़िया कुशल मंगल होवय, मनोकामना पूर्ण करे। नहीं गौरी है, ठीक है भैया। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, वही ला कर। हाँ, ठीक, ठीक, बहुत मस्त सोच है भैया, बढ़िया है गा। भगवान आप मन ला दोनों कोई ला साथ रख दे। ए बात करबे ना। हाँ, मैं बात करहूँ। दोनों सेम कास्ट के हो, कहाँ के? अच्छा, वो त्रिपुर के गा, इहें के, ठीक, ठीक। हेलो सोनी भैया, कहाँ से हरो गा? ठीक है, आही बात करहूँ। सेम कास्ट हरन भैया। अच्छा, अच्छा, बढ़िया है त जी, का दिक्कत है? भगवान आप मन के जोड़ी बनाए रखे गा। सरकारी नौकरी है त लड़की घर वाला भी मना नहीं करे। अब का पता यार, समय ही बताथे भैया सब कुछ। सेम कास्ट से सब चीज अच्छा होए के बाद बहुत दिक्कत होथे, पता है। अपन होके दाई ददा ल बोलबे त दाई ददा भले अपन होके कइसनो कर दे, वो ठीक है। ठीक है गा, भगवान आप मन के मनोकामना पूर्ण करे। हमरा मन के हे गा उसने सेम कास्ट है, मैं भी उसने करने हूँ शादी। कहाँ कहाँ चल दो जी? ड्यूटी जाके गा, ड्यूटी जाबे का? नहीं, नहीं भैया, रात में नहीं जाऊँ ड्यूटी। हाँ, सुबह के समय जाता हूँ, 11 बजे, 11, 7:30 बजे। तो आप मन पढ़ाई कहाँ तक करे भैया? बढ़िया किस्मत वाले हस गा, सरकारी नौकरी मिल गे तोला। मैं बीएससी, वाह, भारी गजब के सब्जेक्ट ले रहे भैया। ग्रेजुएट है मतलब बीएससी में। हलवा जलवा के बात नहीं है गा, बीएससी लेना सब कोई बस के बात नहीं है। पीछू डहर ले धुआं निकल जी। अच्छा, अभी अभी पाए हंव गा, ठीक ठीक। ठीक है भैया, भगवान तोर बढ़िया आगे बढ़ात रहे और पोस्ट तोर बढ़त रहे। अउ कोन कोन जुड़े संगवारी हो, कमेंट करा। कोन कोन जुड़े हो जी, कमेंट करो ना, करो, कमेंट नहीं आथे। चार झन खात मोर मन जी। फिर कमेंट ककरो नहीं आत। अमित भैया हंस के चले गए जी। कहाँ कहाँ चल दो संगवारी हो, कमेंट कराओ ना गा। ओ बोले। अमित भैया हंस के चले गए जी। कोन कोन जुड़े हो, कमेंट करो संगवारी हो, हाथ धो के आत हूँ मैं। कोन कोन जुड़े संगवारी हो, कमेंट करो ने गा। भोले। कोन कोन जुड़े संगवारी हो, कमेंट करो, वीडियो लाइक करो। कौन कौन जुड़े संगवारी हो, कमेंट करो। मयंक साहू, हाय, हेलो मयंक, मयंक भैया, स्वागत है आपके हमारे लाइव में। कहाँ से हो? हेलो मयंक भैया, कहाँ से हो? वीडियो लाइक कर दीजिए, नया होंगे चैनल सब्सक्राइब कर लीजिए। कहाँ से हो मयंक भैया? हेलो मयंक भैया, कहाँ से हो आप? चीला। हाँ। खाए हो गए ना? मिस्टर गौतम ब्लॉग आ गए। हाँ, हाँ, बोल, बोल। चीला खाए हो? हाँ। चीला रोटी खा रहे हो। ए गौतम, खाना पीना होय धन नहीं गा? सब्जी है ना? नहीं। अउ कौन कौन जुड़े संगवारी हो, कमेंट करन जी। कइसे गौतम, खाना पीना हो गए जी? डल गे तो रील ह, मैं हा देवर बीजा ले आए हूँ त खाए हूँ। अच्छा, अच्छा। का का रोटी बने हे, का का साग खाए जी, का का रोटी बने गा? धनबारी भजिया दिस मन। जय जोहार दीदी अउ भांटो, जय जोहार भावना, स्वागत है हमारे लाइव में, लाइव में जुड़े बर धन्यवाद। का का रोटी पीठा खाए हो? लाइक डन, धन्यवाद। का का रोटी बनाए रहे हो भावना? अउ तो लाइव वाले नहीं आत हस तेन ठीक नहीं हुए अभी तक ले। हाँ, कहाँ हे दीदी ह गा? ये दे तो दीदी हकरावत। रोटी पीठा हकरावत। रोटी खात हन नोनी, अभी बनाए रहे हूँ मैं, सुबह नहीं बनाए होता। खाना चीला बस बने रहिस हे जीजा। अच्छा, खाना पीना हो गे गुंजन? हेलो भावना बहन। हेलो गाइस की। नहीं बने। कहाँ दिया ये धाव रोटी खात रहे हो। हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो भावना। अच्छा, रेहल नहीं बने का लाइव वाला। तो भेजे ना तो इसने करके नहीं देखते हो? नहीं बने हैं, देख लो। गुंजन नहीं, भावना। आई, मैं गुंजन के ते गुंजन बोल दे, मैं कहता हूँ गुंजन। गुंजन ला भावना के हूँ, भावना ला गुंजन के हूँ। गुंजन ला छोटी कहात रहे आज। आए बाय नाम लेथत हूँ जब हर किस्म के आदमी। हाँ, माय मिस्टेक, माय मिस्टेक। वैसे तो करिस हे, उसने करिस तब नहीं होइस हे। ओ दो, कुछ नहीं लगा, दिक्कत का है भाई? ओ सामने से कुछ अकबे भले समझ आए। ओ देवराज के में तो 3 महीना पर स्ट्राइक आए रहिथे दादा। नहीं हो हे। अच्छा, वो दिक्कत हे गा, लाइव नहीं आ सकत लइका। अच्छा, जा तू से तो। गड़बड़ हो छे। मैं तो लाइव भी डिलीट कर देव। काबर करे हस? काबर पगली? अरे तोर वॉच टाइम बढ़े तेनो कम हो जी, डिलीट कर देस त मत करे कर। डिलीट नहीं करना है। लाइव आथस तेनो डिलीट मत करे कर, वॉच टाइम कम हो जाथे, वीडियो डिलीट होथे तहाँ ले। लइका वाला रहिस हे कहिके। लइका वाला? अल्फा में भी आथे ना आए पर। अच्छा, ठीक, ठीक। हाँ, लइका मन ला नहीं लाना रहे नोनी। अंकल बोले रहिस, याद हे तोला? छोटा बच्चा नहीं आना है। नंगा पुंगा नहीं। शायद ओकरे सेती चालू नहीं होत हे करके कर दे। हाँ, हो सकथे लइका मन ला नहीं अलाउ करे ना, छोटे बच्चा मन ला यूट्यूबर। जैसे बिना कपड़ा उपड़ा के लइका मन रहिथे, तभो ले कॉपी उपीराइट आ जाथे। इस व्लॉग व्लॉग वीडियो डालबे त। तो देख, मैं ये वाला लाथों, सोच समझ के लाथों, यही में ले दे। वर्षा मन ला, और छोटे वाली निन्नी ला। वर्षा तो ठीक है, हाँ, मोला पता नहीं रहिस हे दीदी। अच्छा। हाँ बहन, हमू मन नहीं जानत रहिन, हमन ला नहीं कोई बताइस इसने, तब समझ आइस हे। अब की बार ना देख के आबे, म्यूजिक व्यूजिक भी ना मत आवे, तो इसने रहिबे, लाइव आवे तो म्यूजिक भी एको कन नहीं आना चाहिए। म्यूजिक म फट ले कॉपीराइट आथे ना जी, बहुत दिक्कत होथे ओमा। आही बहन, अब कैसे करबे, नहीं आते कहिथस त। अब ये मेर रहिते ना पास में, त कुछ करके देख ही देतिस ना जी थोड़ा बहुत। उसने करके देखे न तो कहा थी। वो करेन कहा था, वैसने तहूँ कर रहिते, जब पता नहीं यार का कारण हे ते। कल डलाही व्लॉग, मजा आही देखबे। हाँ ठीक है, बिल्कुल देखूँ। हाँ दीदी, पहली चालू तो हो जाए, पता नहीं चालू होही कि नहीं। होही। होही, काबर नहीं होही गा? अगर दिक्कत मत ले, होही चालू। त और जैसने वीडियो भेजे रहे, वैसने तो लिखात रहिस ना, लाइव आवत रहिस त। सेम वहीच वाला हरे वीडियो ह। स्क्रीनशॉट भेजे ल बोले रहे ओकरे सेती। भेजे रहिस गा, सेम उसने दिक्कत रहिस त वहीच वाला वीडियो ल भेजे रहे। हो सकता है कुछ दिक्कत होही। कल के बजे आही गौतम भाई व्लॉग हवा? भावना डाले, भावना तोर व्लॉग ल नहीं देखे, रात में देखे। देखबो खाली में। मोर व्लॉग ला देखे हस का? आज डाले तो इन लोग अभी जस्ट बोले गुंजन आ जाए है, भावना नहीं देखे करके रात में देखबो नोनी, देखबो। हाँ, गुंजन करिस हे सेम वैसने, हाँ। ले देख गा, इंतजार करने होही तो फिर देखबो न कुछ। देवराज भाई भी उसने दिक्कत होगे, ओकर तो स्ट्राइक आ गए, खैर 90 दिन बर आए की थी। और गुंजन करिस हे हरेली वाला भावना दीदी, हाँ वही तो बोला, तो वही डालिस आज, मैं नहीं देखेंगा। गौतम भाई देखिस तभी। का सब्जी बनाए हस दीदी? मैं हाँ आलू बड़ी बनाए हूँ बहन, सोयाबीन के बड़ी अउ आलू। आलू और सोयाबीन के बड़ी मैं नहीं बता सकूँ, ठीक है? एलन त बता। हरेली का हरेली रे सारा? आने पढ़वावत हुई हो तोला। अच्छा। समझ गए। हरेली मोला कहाथे। हाँ गौतम भैया। ए भावना, ए मिस्टर गौतम व्लॉग सतनामी है, जानते हस नहीं? सतनामी सार है वो। नहीं पीवे हम, ना पीवे। नहीं जाना, अच्छा नहीं जाना तो जान ले। नो है ना, नहीं नो है। के बजे आही गौतम व्लॉग ह कल? सुबह कनिक जल्दी डालबे, सुत उठ के देखूं थोड़े ला। अभी तहीं उठ लेबे यार, सोच के, तब देखबे। वो बात है भाई, ये दद्दा कहा थे। हाँ, जान रहे हूँ, हाँ। मैं सतनामी, मेरा खानदान सतनामी। और देखो, दे भावना। सही में हरे भांटो? हाँ, कहा थी। नोहे, नोहे, मन तपथे दुनों झने, यहाँ ओला किथे सतनामी भांटो के, तो सारा किथे। नोहे भाई, भावना साहू, साहू हस ने जी? हाँ, साहू का। दुकान में बैठी हूँ, एक दिन लाई और दोस्त की। गाड़ी वाला है का? हाँ, हाँ, गाड़ी बनवाए के रिश्ते में तो वही मिलता है। साहू ए भावना, काय हरे त साहू, साहू कमाहू नहीं काला खाहू, उसने हरस ना का गौतम? तेली गवा का? तेली का बोलते, तेली, ये तेली लइका, तेली लइका। तेली लइका। तेली लइका है। एकर बर तेली इनको का साग खाव के भावना? बताए थे नहीं का? का सब्जी बनाया? नहीं बताइस का, का साग खाए भावना? कहाँ चल दे दुनों जी? हमार घर 12 नंबर होता। सही में? धन मजाक कर रहे थे। बने भावना ज्यादा मजाक में चले। लेकिन मैं नहीं खाऊं। तो दोस्त कल मिले थे, हाँ। अंडा बनाए रहे हम मोर बड़ा अच्छा अच्छा, मतलब सही में बोला था, मैं मजाक कर रहा था। बने नहीं, नहीं माना है, वो दिन तो बताए रहिस, नहीं माना है, दीदी हमारे घर हरेली है, सावन। भाटो रिक्वेस्ट। एक्सेप्ट करे हैं। दो देखबे, एक्सेप्ट करबे। हाँ, आज दू झन अउ भेजे रहिस इसने लाइव वाले मन। सही में तो अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। नहीं, मैं शुरू में मजाक कर रहा था, इस लग गिस गा। मैं जानत रहने को नहीं करती, तभी तो बोले भावना मजाक ही नहीं करे। हाँ, ठीक है, बिच्चे देखत हूँ गा, नागेश भाई। सही में तो, हाँ, हाँ, ठीक, ठीक, समझ गए। अंडा सावन में भी ई मन नहीं माने गा, उनकर घर के मन खाथे, हम नहीं खान गा। सतनामी मन नहीं खाए सारा। हाँ, चलथे सब हमार घर। नागेश भाई, खाना पीना हो गए जी? का साग खाए हो, का का रोटी बने हे गा? हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। बधाई हो भाई। नागेश भाई। हूँ, हूँ, हौ, हूँ। आज दू झन अउ भेजिस इसने। ओ यश करके एक झन नहीं है, तेन हा। अच्छा। अउ एक झन लड़की आथे सरकार के से, यश गेमर। ओ। कॉम्प्लेक्स बने हे हमार तो एक नंबर। का कॉम्प्लेक्स कहिथस जी? कॉम्प्लेक्स बनवात हो का गा? अच्छा, वो बधाई वाला। उनका हाथ में जान रहा हूँ, है ना? का बधाई वाला? अरे हरेली तिहार को कुछ कहीं हुआ ही ना, अच्छा। रक्षाबंधन तेकर कॉम्प्लेक्स बने का। ठीक, मैं जान डरे हूँ। आज देख के रहू दीदी, भांटो घर के निकलहू मत, टोनही झूमथे। हाँ। यहू तो ना है। अच्छा, कॉम्प्लेक्स अगर पोस्टर लगा हथे का ये? ठीक, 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 ठीक। समझ गए, पोस्टर देख, देखबे जाबुन, चलो देखे बर जाबुन कहिथे गा। तो नहीं। देख के रेहू दीदी भांटो। भावना ते नहीं जानत है, बता जात हूँ मैं खुद भइगा हूँ। अंतर मारे बर जात हूँ। दीदी भांटो मन ला गाड़ा गाड़ा बधाई हरेली के। आप मन ला सबो भाई बइगा एकर खानदान बइगा, वो नोनी मन काला डर रही वो, इमन मरघट्टी में जाग बैठे 12 बजे। आधा रात के चेंदवा बइगा वाला गाना गा के सुनगा। भांटो, मैं खुदे बइगा हूँ भावना, गुंजन भावना हो। हो गौतम भैया, तोर घर पहली जाही। कैसे? हमार घर आही तब कोई दिक्कत नहीं, मैं रख लूँ, आवा कहिके। हमन खिस्सा में रख के घूमथन कि नहीं? हमन नोनी मन ला नहीं डरना, नोनी मन हमन ला डरना। IFS Nagesh, हाँ, दाहे भाई नागेश, ये देख। हिंदी में। ठीक है, एक्सेप्ट करत हूँ, बाद में खेलूँ। देखोगे एक्सेप्ट अगर। अब तो भैया, ऐ बैगा भांटो अस कहा। हमार खानदान है, भावना सभी जनी के। एक्सेप्ट कर रहे हो नागेश भाई, बाद में खेलबोन। हाँ, आओ ना, हनुमान चालीसा पढ़थों। आ बैगा भांटो हरस का, हव, हनुमान चालीसा पढ़त हूँ, हव पढ़ना। कौन हो? गौतम ह ले न गा, गाना गा, मैं ह बोले हूँ ओला। गाना बोलिस हे। अरे, आधा रात के गा चंदवा बैगा, आप ना गा। आधा रात के गा चंदवा बैगा। सारी मन झूमत हे। बिकट अकन तोर सारी उही मन झूमही। सारी मन झूमत हे आधा रात के। ले सुनाते हैं जी, मोला नहीं आता, दीदी सुनात हे। त ले ना मोमा सुना, लाइक, धन्यवाद। ले भांटो अब बेखबर बर आहूँ, का कहिथे? फुकवाए बर हो। अच्छा। कहीं कुछ लागही त। हाँ, हाँ। भावना मजाक नहीं करत हे, सही में रे नोनी। एकदम लंबा ज्यादा नहीं, बट आ जाथे अपन सुरक्षा के लिए। अपन काम चलाओ तो टोनही मन ले बचे बर। मजाक करत कहा। हाँसत गौतम। नहीं, गौतम सही बोलत होगा। मजाके करत कहा था। हाँ। ए, दादा बैगा रिहिसे कर, हमर यहाँ पापा हरे अभी अच्छा खासा, मतलब, आदमी हमेशा आते रहिथे ना जी। हमर खानदान में मोर केहल काबिल देखाहूँ, सारा डर्रा जाबे। उही मेर मनता जनता ला देखबे त मुतू का डरबे। या दीदी, ते ह अपन बहिनी मन के साइड ला लेके भांटो के साइड लेथस। ले बहिनी, सॉरी यार, सॉरी यार। Thank you, thank you. अरे यार। ले गाना गुनाना हो यार, भावना ला। का गाना बनो? हरेली तिहार। हे नहीं गा, आधा रात के चंदवा बैगा। चल ठीक। आधा रात के गा चंदवा बैगा, टोनही झूपत हे आधा रात के। आधा रात के गा चंदवा बैगा, टोनही झूपत हे आधा रात के। काय काय कहिथे जी? का का कहिथे? अतने भर आथे भावना। अरे अउ आथे, भुला जथों। भांटो ते हा डांस कर। चल गा। आ, चिकड़ी, चिकड़ी, चिकड़ी। ए, हमार दतान म बैगा के कमी हे भांटो। हाँ, एकदम राइट बात हे। हो। सही म पापा ले बस सब टोनही छिची करवा। हाँ। लेकिन दादा, वो सीधा जेल हवे कि जानही नहीं, धरही हा पाठी मिर्चा भरी। हम नहीं दादा, मत जाओ। देख सोटा सोटा कही हुआ। एक नींबू कमाल दिखा दिए हो भैया। नहीं है, लेकिन अच्छा खासा सही नहीं है, मन सब लुढ़क गए, बने का हाथ नागेश। अभी कौन हवय नागेश? हरी बड़ और ही से अभी कौन है तुहार गांव बैगा गा नागेश? बेचारा सब बैगाच मन मरत जी हमर गांव के, टोनहीच मन खावत दूसरा। दिमाग खराब हो जाता है। और हिस ना हमर मोहल्ला के ध्रुव रिहिसे वो हरी बड़े पापा, तो बेचारा अच्छा रिहिस यार, सबसे अच्छा, वही सबसे पहली ना कमेंट नहीं याद ककरो। हमर गांव में महामाया चमकइस बेचारा जी, तेने खा बीच का कर। ये दादा, भूत के नाम लेने देती कहती, भूत के दाग है। हाँ। ग्रुप में है का? हाँ। अभी बंसी बैगा है बंसी, अच्छा, पुराना वाला। अच्छा, स्वागत है पंकज भाई हमार लास्ट में, ओकर बाद कोई बैगा नहीं है गांव में। अच्छा। तो फिर का कमी है कहिथे? अरे देख, वो है भावना कत्ती हवस के चल देस। झुपत। झुपत वाला नाम ले सागे ग्रुप मन में फोटो कहाँ के। अभी बंसी बैगा हे गा। स्वागत है पंकज भाई, अउ सब बढ़िया गा? खाना पीना होगे धन नहीं? देखत हूँ भांटो, हाँ, रुक जा, तोला दिखावत हूँ। हाँ, का सब्जी भाई? पहले खुश हुए काजी। यहाँ ते ग्रुप मन में फोटो आना चालू हो गए, टोनही परेतिन के। भूतवा परेतवा के राजा। यहाँ दे, देख भावना, हव गा, मोरो चैनल हे भांटो, सब्सक्राइब कर देबे गो, महू अलवा जलवा स्टेटस बनाथंव। हव, कौन से ही वाला हरे काजी? एक सेकेंड। ये वही। हाँ, हाँ। चैनल के नाम ला पढ़ना हो, खुदे लिखा हाँ, है। ये देख। एन नागेश वही क्रिएशन। हाँ, ठीक है, कोई भी शॉर्ट वीडियो कुछ कमेंट कर देबे। कमेंट कर देबे भाई, फिर ना सब्सक्राइब कर सब्सक्राइब कर देबो पक्का। ए दुहुल सब्सक्राइब करो संगवारी हो, कौन कौन जुड़े हो गा। ए दे मोर गांव के भाई हरे संगवारी हो, यहू ला सपोर्ट करो भाई। अउ आबे भाई लाइव में, ठीक है ना? जब मोर ग्रुप के मन जुड़ही ना, तो सब कोई बोलहूँ, फिर पूरा सपोर्ट मिलही। भावना बहन, ए दे भाई जो है ना, एनएस क्रिएशन करके, ओला सब्सक्राइब कर लेबे, है ना? मोर गांव के, अउ मैं पहचानथों, मतलब मोर सहेली एक झन, तेकर भाई है पंकज भाई। ये देख, एनएम क्रिएशन करके है ना, अभी भाई अभी नया नया आए हैं हमर, तो एकरो चैनल ला सब्सक्राइब कर ला, यहू ला सपोर्ट कर, ठीक है? पिन कर दे आईडी। अभी तो नहीं है जी कोई, जुड़थे तब। गौतम भाई चल दिस। का पता पंकज कहाँ चल दिस जी, का सब खाए है? अभी कोई नहीं जुड़े भाई, अब्बड़ झन जुड़े रही, जुड़ जुड़ के भाग गे सब कोई। खाए कि नहीं खाए थे? खाया, बिकट हो गया। नहीं खाए दादा, झूठा। चीला दो ठन खाए हम लोग, बड़ा खाए। हाँ, भजिया मुँह खा दो, भजिया अच्छा लगे। हो यार, वो ना, वो आता है ना, सीएस वाला आता है। हाँ, तो बोले हैं तो। भूतेश्वर बाबा भगत मन बुलावे। गौतम भाई आगे। गौतम भाई, वो दे जो नया आईडी आए ना भाई। के बजे आबे गा? बोलना यार। ए गौतम भाई, ये दे पिन करे ते आईडी सब्सक्राइब कर लेबे गा। मोर गांव भाई हरे, सपोर्ट करो। गौतम भाई, अपनेच भाई है भाई, बहुत सपोर्ट करो। कतना टाइम आथे, उतना टाइम गौतम भाई लाइव। के बजे आबे गौतम? धन्यवाद दीदी भांटो, मोर चैनल बर अतेक बोलत हो, ओकर बर धन्यवाद। धन्यवाद वाला का बात धन्यवाद वाले का बात है भाई, है ना? अतना तो बनथे ना। जौने दू चार झन हमन सब्सक्राइबर तोला दे सकन, हमन ला खुद खुशी मिली भाई। पब्लिक जुड़े रहितिस त करतिस, ज्यादा झन नहीं है भाई, सब कोई चले गए। रहिस हे, बहुत झने जुड़े रहिस ना जी। हाँ, आके चल दिस। सब कोई चले गए, टाइमिंग में आथे अपन अपन। अउ का का रोटी बनाए नागेश तुम्हर घर? कौन कौन जुड़े संग कमेंट करो गा। अच्छा, ये हम दिखाते हैं। काकर रोटी पीठा बने हे गा? बड़ा पूड़ी भजिया अउ मैं जो ही चीला। अच्छा, करहूँ ना सारा, रुक ना कमेंट। अउ मेन मा जो चीला खात गा। अच्छा। आज के असली रोटी चीला हरे ना। हाँ, ठीक, ठीक। ये सारा का कहिथे, करहूँ ना सारा, रुक ना कमेंट कर ना रे सारा। ओला गोड़त बैठे रहिबोन, जाबोन नहीं खा पीवा। तो देखत रहूँ। आई, सारा ते अपन खा पी डरे हस। तो कैसे नहीं देखबे हमर भाई ला? हाँ। हम खा पड़ही। धन्यवाद हे दिल से सब ला, जो जो भी करे हे। कोटि कोटि धन्यवाद संगवारी मन ला, इसने रोज रोज करो भाई, हमरो दिल ला सुकून मिलही। मोर दिल ला कब सुकून मिलही जान, डॉलर चालू होई तब मिलिस। तहु तो, त हाँ, हाँ। हाँ भाई, हाँ, बोड्डर है, बोड्डर है। अरे सारा। मजे तो, तहु खाना खात का मतलब? का पता खाना खात हस का करते, खात रहे हो कहत रहे। ते खात रहे हो, ये देवर बीजागुर में तिहा केस का? तिहा ले आए हो त। कतेक ला खाबे रे सारा, अदरही के मारे रोटी पीठा बने हे, तेके दरी ले इसने खराब हे। घूम के घर आए हव। अच्छा, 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 घर आ गेस। ओम भोले। अउ कोन कोन जुड़े हो जी? बाढ़ आइस हे आज पहली बार देवराज भाई बोलिस नहीं तो सुने आज। गाँव मा। हाँ, वो भाई देवराज भाई जुड़े रहिस हे। जो तोर साथ आए रहिस देवराज भाई, तेन जुड़े रहिस हे, वही बताइस हे। वही कही पंकज, ए, बरात में गौतम लगी। एक ही गाँव के है ना? तो पानी ज्यादा गिर गया है। चलो दीदी, भाटो मन ला गुड नाइट। आज ज्यादा जगना बेकार हे भाटो, आज देखी गा टोनही मन के। हाँ, हाँ, ले जा भाई, सुत गा। ले जा भाई। बाय बाय, गुड नाइट, शुभ रात्रि, राधे राधे। सोच ना, बहिरी मन कैसे करही वो। बहुत बड़ी बात है, मतलब मजाक लगत बल्कि, पता है तोला? सही बात है। अलवा झलवा निकाल देते सांझ ले। आज 2 बजे, 2-2:30 बजे पहली कोई की थी जी, तो। ओतका बेर में हो जाती दादा आराम से। ट्रेन मारती चोकर बेटी है ना भाई। बहुत बड़ी बात है बाप, मैं तो सुने में सोचा था कैसे उमन आज संभालही दादा, उमन अपन घर ला। हो ले, ठीक है नागेश भाई, जा सुत बस गा, बाय बाय, गुड नाइट, शुभ रात्रि, राधे राधे। अरे भैया, हम तो बनाए हैं, खात हूँ मैं। जी। खाना ल कोन खाही? भात ल कम रांधे, जान बूझ के। त जान। भात ल ते खा। मैं नहीं खाता। देवर बीजा गे हव त थोड़ा से रहिस हे पानी ह, अउ पुल म अउ आए हे त एकदम बढ़ गे रहिस हे। गाड़ी ल अकेल्ला नहकाए हव। देख सारा झेलाए थुना ह। फर्स्ट गियर में। मैसेज ला कैसे कर दीजिए? फर्स्ट गियर में नहकाए से अच्छा। लेकिन डर लगथे ना, उसने नहकाबे त। वाह, ऐसे झेले परी, धर, धर। फुसुर फुसुर क्या चल रहा है? अरे यार, मोर मुंह कान लगे। ओ, अरे गा, हकरावत हे तोर दीदी ह। चल यार, खाबे के कोन भी है। तो खावत हन। बहुत टाइम मौसम बिचार मन के बिजली बिल हो बढ़त, रोज कितना समय तक चालू रही लाइट हमको। तो बंद कर दे, कर चाहे करे टाइम कर ले कर। बंद कर दो। भाई का कर दिया कर। कौन कौन अउ जुड़े संगवारी हो, कमेंट करो ना जी। ये पहले दे तो पता दिक्कत है। वाह, देवाला बात है। फुसुर फुसुर क्या चल रहा है? और कौन कौन जुड़े हो, कमेंट कराओ गा। अरे यार, मोला खुद नींद लग गया रे दीदी, नहीं नहक सकत रेंगत म अउ गाड़ी के आधा से थोड़ा कम चक्का डूबे रहिसे। अच्छा, रेंगत म नहीं नहा सकतीस कहत गा। त कोनो डहर आना जाना रही त कइसे करहू गा? ओती नहीं जा पावे, का करी, दूसरा रास्ता होही भले जाही। ये ऑप्शन नहीं। आँखी कान चुंधिया गे बइठे बइठे बस। चल, एक मिनट। चल बंद करो। चल ठीक ले गौतम भाई, बंद करबोन यार लाइव ल, खाबोन पीबोन। आँखी कान कइसे लगे धरलिस बइठे बइठे मोबाइल में। कान कइसे दिखे धरलिस। दूसरा रास्ता हे, फेर देवरबीजा जाबे त 4 किलोमीटर पड़थे, त उही ह 15 किलोमीटर पड़थे। अच्छा, 4 के सीधा 15। पंकज फिर से आगे बेमेतरा बर तीर पड़ही। अच्छा, हेलो, और बताओ भैया जी, और सब बढ़िया? पंकज भाई, आप सुना यार, तैं सुना, खाना पीना होगे, का सब्जी खाए हो? स्कूल जात रहेन, बीजा तो भी उसने होवय। देवर बीजा। अच्छा, देवर बीजा। बीजा जात। ठीक, ठीक। बीजा जात। बीजा जात। हेलो पंकज भाई, हेलो बोलथस ना, फिर कहाँ गायब हो जाथस यार? बीजा गा, देवर बीजा के तीर मा, बीजा ए वो। ये बीजा भर हे। त मैं सही पढ़त में तो दीदी हे बोलिस। 1 किलोमीटर हे। अच्छा। हर हर महा ओ भोले। चल भाई। चल ठीक ले गौतम भाई, बाय बाय बोलता हूँ, bye bye, good night, sweet dream, take care, Radhe Radhe, खाना पीना खाबो। 11-12 साल हो गए पुल बनही कहिके, अच्छा बने नहीं अभी तक। चल, चल ठीक ले गौतम भाई, जाथन यार, खाना पीना खावन, बहुत टाइम हो गए। टॉप फैन में गौतम जगह बनाते हुए, टॉप 2 में देवराज, तीसरा में भावना, चौथा में ईशान दुरुग, पांचवा में पंकज, छठवां में शिवदास, सातवां में छोटी, आठवां में शिवा, नौवां में कैसे नामो निशान नहीं रहा खुद। हाँ भाई। थोड़ी के बड़े बड़े रिहिस तो हे। गुंजन के नामो निशान नहीं रहा है। कौन पूजा साहू जुड़े रहिस क्या? टॉप 1 में फिर अब साल बनही आगे हे। अच्छा, फिर अब अगले साल बनही आगे हे। चल ठीक हे भाई, बनाओ फूल उल यार, जात हन, आँखी कान कइसे हो गई, खाना पीना खाबोन, bye bye, good night, bye bye, good night बोल, हाय हेलो छोड़, राधे राधे बोल। वो वृंदावन वाली दीदी की थी ना। आदमी जोड़े इसमें जाते। बनिया। बनइया मन। बनइया मन हो। बनइया मन। चल ले ना, बनइया होय, बाय बाय बोल ना यार, मैं जाऊंगा यार। त मजा आही, पूल में व्लॉग बनाहूँ। हाँ, बनाबे। चल ना ले न, बाय बाय बोल ना यार, जात हूँ। आँखी कान कैसे लगत हे? आय का कहे जी, अई का कहे सारा, नहीं तो बाय बोल ला कहत हूँ तो जात हन, आँखी कान कैसे लागत हे? जय भोलेनाथ, हाथ गोड़ पिरा गे यार। चलो जी, बाय बाय करा। हाँ, बाय बाय, बाय बाय, बाय बाय, जा। हेलो संगवारी हो, बाय बाय, जितना भी जुड़े हो, और जितना भी जुड़े हो हमर लाइव में, बहुत बहुत आभार हे। जात हन, बाय बाय, गुड नाइट, स्वीट ड्रीम। काला नहीं सकत, मत खा। जाओ ब्रो, जाओ ब्रो, बाय बाय। भाटो से बोरो कर दी तो ना। भाटो से बोरो कर दे सरे सारा। आ दाई दादा रे, गोड़ हाथ पिरा गे, हटा सब लोग, या सुतन बसन दे। हाँ ठीक है, जात हूँ, बाय।